श्री गुरुवज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झीसं मिलारेपाया चाहिँ बाकियागु भाग चाहिँ कना यंके। म्हिगः चाहिँ झी मिलारेपां न्हापायाम्ह गुरुथाय् चाहिँ लिहां वयाः प्वँया वा वय्‌काः बाली नष्ट यायेगु चाहिँ विद्या चाहिँ सय्‌कल। अले धर्म धइम्ह चाहिँ पासाया चाहिँ साथ कयाः थःगु गां क्यांगचाय् वनाः चाहिँ पहाडया चाहिँ च्वकाय् माःगु चाहिँ फुक्क चाहिँ सामानत चाहिँ ज्वरे यानाः अन चाहिँ व गामय् अपाय्‌सकं बांलाक चाहिँ सये धुंगु अन्न बाली नष्ट जुइक चाहिँ प्वँ वा दाय्‌काः बाली नष्ट यानाबीगु। अनं लिपा चाहिँ गामय् चाहिँ तसकं हाहाकार मचे जुल, सकसिनं चाहिँ ख्वयाः विलाप यात। अले लिपा अन थासं चाहिँ थःगु गुरुं तुं लिहां वःबलय् गामय्‌तय्‌सं लिना हल। थः न्हापालाक चाहिँ वल, लिपा पासा चाहिँ लिपा वल। अले निम्हं चाहिँ अन चाहिँ लिहां वयाः बिस्युं वयाः छगू चाहिँ अन भोज दुथाय् चाहिँ भ्वय्‌थाय् चाहिँ निम्हं नापलात। अले नापलानाः चाहिँ गुरुथाय् वनाः जिमिगु चाहिँ ज्या सिधय्‌काः वया धकाः चाहिँ निवेदन यात। अनं लिपा चाहिँ मिलारेपाया थःगु चाहिँ पाप कर्म, थःगु चाहिँ जीवनय् 35म्ह धइगु थें चाहिँ प्राणीपिनिगु चाहिँ प्राण काःगु, उलिमछि चाहिँ बाली नष्ट यानाः चाहिँ बीगु, इमिगु मेहनत परिश्रम सितिं वंक तसकं नुगः मछिन, ख्वये मास्ति वल। उलिमछि चाहिँ जिं पाप याये धुन, पाप गथे यानाः न्हंके, पाप न्हंके मफुत ला चाहिँ दुर्गति वनी, पतनय् जुइ। अथे जुयाः निंतिं भिंपिं धर्मया अभ्यास याइपिं गुरुपिं सेवन याः वने, गुरुपिं नापलाः वने धकाः चाहिँ मनय् सोच तयाच्वन। थःत चाहिँ प्वँ वा वय्‌केगु स्यनाब्यूम्ह गुरुया नं अथे हे मति, निम्हय्‌सिगु चाहिँ धारणा मिले जुसेंलि व गुरुं का थ्व पागा छं आः भिंगु लँपुइ वनेगु जूसा थन हे क्वसं चाहिँ च्वंम्ह महासन्धि चाहिँ विषयलि वज्रयानया तःधंगु अभ्यास दुम्ह गुरुथाय् हुँ धकाः चाहिँ गुरुथाय् वनेत माःगु कोसेली खा नयेगु चाहिँ नसात्वँसा चाहिँ मिले यानाबिल। व ज्वनाः चाहिँ महासन्धि स्यनीम्ह चाहिँ गुरु नापलाः वन। अले गुरुं चाहिँ धन्दा काये म्वाः, पाप चाहिँ अवश्य छं न्हंके फइ। अभ्यास यानाः चाहिँ तसकं च्वय् बोधिसत्व भूमि थ्यंक चाहिँ छं थ्यंके फइ। आपाः मेहनत ला तुइ म्वाः, तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ थ्व महासन्धि धइगु अनुत्तर योग खः। सुथय् चाहिँ छं अभ्यास यात धाःसा बहनी थ्यंक भित्रय् क्वचाइ। बहनी अभ्यास याःसा सुथय् भित्रय् क्वचाइ धकाः चाहिँ धाः। अथे धाःबलय् मिलारेपाया ला छुं हे थाकु मखु का। याउँक हे अःपु हे सिधइगु खः का, झीगु पाप नं न्हनीगु जुल। हला, धर्मया अभ्यास नं याये दइगु धकाः चाहिँ धसेंलि उइके भतिचा चाहिँ अल्सी भाव वयाः गुरुके अय् तःधंगु विद्या काये धुंकाः नं वं अभ्यास मयाःगु। अथे जुसेंलि महासन्धिया चाहिँ अभिषेक ब्यूम्ह चाहिँ गुरुं उइत चाहिँ ब्वः बियाः झीगुपाखें चाहिँ छन्त तरे याये फइ मखुत, ल्वराक धइगु चाहिँ थासय् वनाः मार्पा गुरु नापलाः वनेगु धकाः चाहिँ उजं बिल। मार्पाया चाहिँ नां न्यने खतनं हे चाहिँ थ्वपागाया म्ह छम्ह तसकं रोमाञ्चित जुयाः, सँ चिमिसफाः पतिं हे चाहिँ अति हे रोमाञ्चित जुयाः खुसी प्रसन्न मिखाय् चाहिँ हर्षया ख्वबि धाः हाःगु। व जन गुरुलिसे न्हापा न्हापाया सम्पर्क दत ला अथे जुइ खनी। अनं लिपा चाहिँ मार्पा गुरु चाहिँ नापलाः वंगु। उगु हे अवस्थाय् चाहिँ मार्पा गुरुयात म्हगसय् नं थः गुरु नरोपादं वैदुर्य चाहिँ मणिरत्नया चाहिँ वज्र खिति थाःगु अय् वज्र बियाः का थ्व चाहिँ लुँया कलसय् च्वंगु अमृत लः खः, थुकिं सफा यानाः थ्व वज्रयात ध्वजय् चाहिँ चढे यानाब्यु। थुकिं याःगु कारणं यानाः चाहिँ न्हापा जुयावंपिं फुक्क हे लय्ताइ, सत्त्व प्राणीपिन्त नं हित जुइ धकाः मार्पा गुरुयात चाहिँ म्हगसय् चाहिँ क्यं वःगु। उकिया अर्थ थुइकाः थौं जिथाय् चाहिँ छम्ह सद्धर्म अभ्यास यायेत वइतिनि, उइत चाहिँ जिं माःगु शिक्षा दीक्षा बियाः उइत तरे यायेमानि धकाः चाहिँ चाय्‌काः उखुन्हु दिनय् चाहिँ थः हे स्वयं वनाः थःगु चाहिँ बुँइ बुँ चाहिँ पाः वनेगु ज्या यानाच्वंगु। अले अथे यानाः चाहिँ च्वंबलय् अन थाय् चाहिँ उइत चाहिँ थःत नापलाये धकाः चाहिँ वंम्ह थ्वपागा चाहिँ अन चाहिँ नापलाः वःगु। मार्पा गुरु बुँज्या यानाच्वंम्हय्‌सित म्हसीके मफुत। अले का छं चाहिँ, जिं चाहिँ छन्त मार्पा नापलाका बी धकाः वचन बियावं। लिपा चाहिँ छेँय् मार्पा गुरु चाहिँ नापलाःगु। अले मार्पा गुरुके चाहिँ जिं तसकं चाहिँ जीवनय् तसकं ततःधंगु चाहिँ महा अपराध पाप याये धुंगु दु, पाप धंके माःगु दु। अथे जुयाः चाहिँ भिंगु धर्मया उपदेश बिया बिज्याहुँ। छःपिन्थाय् चाहिँ छेँ जितः नयेगु त्वनेगु व्यवस्था याना बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मार्पा गुरुं नितां चाहिँ जिं छन्त पूवंके फइ मखु। कि चाहिँ छ जिथाय् च्वँ, नयेगु त्वनेगु चाहिँ जक या, जिं उपदेश बी फइ मखु। कि चाहिँ छं उपदेश चाहिँ का, नयेगु त्वनेगु चाहिँ जिं छं हे चाहिँ माःगु व्यवस्था या धकाः चाहिँ धासेंलि थ्वपागा मिलारेपां, आः जि चाहिँ वयागु हे धर्मया लागि खः, जितः माःगु हे पाप न्हंके माःगु, नयेगु त्वनेगु ला न्ह्याथें पुरे जुइ। गुरु, अय्‌सा चाहिँ छःपिन्सं चाहिँ जितः नयेगु त्वनेगु व्यवस्था याये म्वाः। जिं स्वयं हे चाहिँ जिं व्यवस्था याये, जितः उपदेश जक चाहिँ बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःगु उलि प्रसंग तक झी म्हिगः क्वचाःगु जुल। आः थन चाहिँ मेगु अध्याय चाहिँ सुरु याये। आः मार्पा गुरुयाथाय् उपदेशया लागि जक थः च्वंगु जुल। अले च्वनेत चाहिँ गुरुं क्वथा छकू ला बिल, वइत च्वने ला द्यने ला माया माल। आः नयेगु त्वनेगु चाहिँ बी मखु धकाः चाहिँ धासेंलि नयेगु त्वनेगु थःम्हं हे माःगु व्यवस्था याये माल। थः मां नं चाहिँ यात्री, व चाहिँ भिक्षु यात्रीया चाहिँ बखुइ चाहिँ तयागु न्हय्‌त्वला लुँ फी धुंकल वया। हला, न्हापा चाहिँ व यात्रीत नं, व भिक्षुत नं बियाछ्वत, थः गुरुत बिल, गुरुमांत बिल, प्वँ चाहिँ वा वय्‌कीम्ह चाहिँ स्यनाब्यूम्ह गुरुयाथाय् बी माल। व चाहिँ मारण विद्या स्यनाबीम्हय्‌सित बिल, अथे यायां चाहिँ इत चाहिँ छुं भति हे उइके चाहिँ दक्षिणा मदये धुंकल। आः छु याये? थ्वपागाया बिचाः यात, आः जिगु मेगु उपाय ला छुं हे मरु, नये ला त्वने हे माल धकाः व हे लडाखय् सुथय् कन्हय् सुथय् जुसेंलि छेँ छेँ, छेँ छेँ, छेँ छेँ वनाः भिक्षा फ्वं जुल। मिलारेपा थ्वपागा भिक्षा फ्वं जुल। अले गनं चाहिँ उ टाइमय् चाहिँ फ्वनीबलय् चाहिँ गुलिस्यां चप्पा बियायु। अले मुख्य नयेगु अन्न तछ्व, छ्व जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ छ्व, तछ्व चाहिँ बियायु जुल। अथे यायां यायां घौछि, निघौ, स्वघौ, 2-3 घण्टा गुलि चाहिँ वं भिक्षा फ्वं वन जुइ, थाय् थासय् छेँ छेँ वनाः। उइ चाहिँ ला, अले चाहिँ बोरा छबोरा नं ज्वनावंगु दु भिक्षा मुंकेत। वंवं वंवं चाहिँ आः गुलि 2-3 घण्टा चाहिँ भित्रय् चाहिँ उइ चाहिँ मुंका हल वं छ्व। करिब 21 माना, 21 नति छ्व मुन। आः छ्व मुन। आः छ्व जक ला अथें नये मजिल, छ्व सी माल, भुते याये माल, चप्पा दय्‌के माल। आः छ्व जक चाहिँ नयाः, चप्पा जक नयाः छु याये? साइ मखु। अथे जुयाः निंतिं आः वया छु याये? नये माल, गुरुं ला बी मखु धाः, गुरुथाय् ला उपदेश जक न्यनेगु खः। अथे जूगुलिं आः छ्व सीत थल छगः माये माल। हला, आः चाहिँ भुतू ला चाहिँ न्ह्याथाय्‌सं चाहिँ दय्‌के धकाः चाहिँ भुतू ला चाहिँ ल्वहं छगः निगः तयाः सिँ कचा घाँय्‌म्वः घिम्वः ला न्ह्याथाय् कायेगु दये दइ। उकिं चाहिँ मि च्याके। आः थल छगः चाहिँ व चाहिँ छ्व सीत चाहिँ थल छगः माल। अथे जुयाः निंतिं आः छु याये? उलिमछि चाहिँ 21 मना ला चाहिँ छ्व फ्वना हया या, थुकिया 8 मना 10 मना छ्व मी, उकिं वःगु ध्यबां चाहिँ थल छगः न्याये धकाः थ्वपागां चाहिँ व बिचाः यानाः करिब चाहिँ उकी वःगु फ्वना हःगु 21 मनाय् चाहिँ 8 मना 10 मना छ्व अन हे च्वंपिं चाहिँ बासिन्दापिन्त छ्व मिल। अले चाहिँ छ्व मिल, छ्व मिल, उकिं वःगु ध्यबां आः न्हिथं चाहिँ छ्व सीत थल छगः माल धकाः सिजःया थल छगः स्वः जुल। न्हू न्हू चाहिँ थिके, अथे जुयाः चाहिँ भतिचा फरंसां ल्याः मरु, झी थन जूसा सेकेन्ड ह्यान्ड धाये माल का ला। कय्‌सां ल्याः मरु धकाः उलि ध्यबा पुलाः प्यखें नं ज्वन्यू पट्टि दु पट्टि, अय् पट्टि थल छगः वं अन शहरय् न्याना हल। थल दत, आः बोराय् चाहिँ छ्व। आः छ्व सियाः चप्पा जक चाहिँ नयाः चाहिँ छु याये, स्वाद हे दइ मखु। अथे जुयाः मेगु भतिचा चाहिँ छ्व मियाः लाछपाँय् न्याना हल। अले उ टाइमय् तिब्बत अन चाहिँ पाखे फैचियु ला, सायु ला, अयो चाहिँ सुकुति धकाः सुकु गंका धयो अयो न्यायेगु दु खनी का। अथे जुयाः चाहिँ भतिचा चाहिँ छ्व मियाः लाछपाँय् न्याना हल। आः ला दत, चप्पा दत। आः मेगु छु मानि? अले नयेत थ्व न्याना हल। न्याना हल, आः नयेगु ला व्यवस्था चाहिँ जुल। अले उया चाहिँ थःम्हं न्याना हयो, व चाहिँ ला थ्व नं चाहिँ एक चाहिँ म्हिचाय् बाकि दनि, छ्व भतिचा बाकि दनि, बाकियो चाहिँ छ्व व बोराय् प्वंकाः थःम्हं न्याना हयो चाहिँ सिजःयो चाहिँ थल नं बोराय् द्यःने तयाः ल्यूने चाहिँ थःयो जनफातय् चाहिँ क्वबियाः आः मार्पा गुरुं चाहिँ थःत ब्यूगु क्वथाय् यंके माल। अन चाहिँ कुबियाः थःगु छेँय् लिहां वल, गुरुया छेँय् लिहां वल। आः 2-3 घण्टा चाहिँ भिक्षा कया हःबलय् चाहिँ तसकं व थाके जुल थें त्यानुल वया, हला। हानं चाहिँ मफु मफु चाहिँ बोरा कुबिया हल। गुरुथाय् न्ह्यःने थ्यनं झ्यातुया चाहिँ ढिंरिंक हे चाहिँ बोरा कुतुं वन। छ्वदु बोरा कुतुं वन, उकी चाहिँ च्वय् तयाः चाहिँ थःम्हं न्यानाः थल नं ढुंरिंक हे कुतुं वना। उ अवस्थाय् चाहिँ उ बेला उ बखतय् चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ थःगु क्वथाय् च्वनाः भोजन प्वंबियाच्वंगु जुयाच्वन। व ला थारा नल, ढिंरिंक सः वःबलय् थारा नल, ठ्याक्क लिफः स्वल, वया थःथाय् म्हिगः वःम्ह मचा थ्वपागा ला, वं चाहिँ छु बोरा कुबिया हल, ठ्याक्क चाहिँ स्वल, छ्व कुबिया हल। थाराक्क चाहिँ नसेंलि मार्पा गुरुं चाहिँ तं पिकयाः, "छु व, हँ? छु व?" स्वयेबलय् ला चाहिँ चिरी खनेदु छ, हँ? छ ला चानचुनम्ह मखु का। का छेँय् चाहिँ हल्ले जुइक चाहिँ अयो चाहिँ बज्रय् याये फुम्ह का छ, हँ? थ्व चाहिँ छु जिमिगु छेँय् चाहिँ, छं न्हापा चाहिँ अन चाहिँ छिमि ककाया छेँय् धुना वः थें तुं, अले धुंकाः चाहिँ छं चाहिँ जितः, जि कलाःपिन्त चाहिँ स्यायेगु बिचाः यानागु ला छं, हँ? का, छु हयो आम? गुरु चाहिँ छ्व फ्वना हयो। का यंके, जिथाय् दुने दये दइ मखु। धकाः भोजन यानाच्वंम्ह चाहिँ लामा मार्पा गुरु चाहिँ दनदिन्ना वया व छ्वदु म्हिचायात हुंकन थ्यंक लाक्कं चानाबिल। थ्वपागाया छु याये छु याये, ओहो, गुरु मार्पा ला कडा का। तं गुलु का, गुरुथाय् चाहिँ होसियारं चाहिँ च्वनेमानि का जि। तं ला पिहां मवः। तं ला पिहां मवः, थः उपदेश कायेमानि, व हे गुरुयाके तं पिकयां छु याये। गुरुं चाहिँ बोराय् चाहिँ ल्वाकम्हं च्वात। अय्सां नं छुं हे चाहिँ प्रतिक्रिया यानाबिल गुरुया चाहिँ जिं फ्वना हःगु छ्व उइथाय् दुने तये मयः खनि का। अथे जुयाः चाहिँ पिनेस तुं छिनातल धकाः चाहिँ धाःबलय् छ्वदुपति अन तल। अन तल, अन तये धुंकाः आः माल गुरुया मयःसा जिथाय् क्वथाय् नापंसे तुं तये धकाः छ्वदु बोरा तल। अले थःम्हं चाहिँ न्याना हयागु ला चप्पा थः चाहिँ भोजन यात। भोजन यात, आः भोजन याये धुंकाः अब छु बिचाः वल धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागाया, आः जि वा वय्केत चाहिँ सिनाब्यूम्ह गुरुथाय् वनाबलय्, महासन्धि चाहिँ कइम्ह चाहिँ गुरुथाय् वनाबलय्, मारण विद्या कतःपिन्त स्यायेगु विद्या कइबलय् न्ह्यः हे चाहिँ जि वनाः इमित चाहिँ दक्षिणा चाहिँ चढे याना। आः थ्व मार्पा गुरु चाहिँ, ओहो, नां न्यने खतरं हे जितः चाहिँ म्हय् अति आनन्द वःम्ह गुरुयात ला छुं हे चाहिँ चढे याये मखंनि, छुं हे चढे याये मफुनि। हला? अथे जुयाः निंतिं जिके चढे यायेत छुं दु नं मखु, न्हापा बियागु मांनं बियागु लुँ फुक्क हे फुइ धुंकल। आः छु चढे यायेगु धकाः थेक बिचाः याःबलय् आः जिके मेगु छुं नं दु मखु। आः थ्व हे चाहिँ फ्वना हयागु छ्व भतिचा बाकि दनि, व चढे यानाः ला छुं प्रयोजन हे मरु। आः न्याना हयागु चाहिँ थ्व हे थल छगू दु, सिजःया थल। का, थ्व हे चाहिँ गुरुयात चाहिँ न्ह्यागुसां पहिलाया दक्षिणा थुनिं चढे याये। अले जक व वसपोलं उपदेश बिया बिज्याइ थें च्वं। हला, थ्व हे चाहिँ जिं आः दतं फतं न्याना हयागु थ्व हे प्यंगू छु दु, सिजःया थल छगू गुरुयात चढे याये। जि हानं चाहिँ कन्हय् खुन्हु नये माल धाःसा, कंस नयेत माल धाःसा, हानं फ्वना हे, फ्वना हयागु चाहिँ अन्न, अन हे चाहिँ मियाः हानं थल मेगु न्याये धकाः थल चाहिँ चढे याये। गुरुयात चाहिँ दान बियेगु मतिइ लुइकाः थेक चाहिँ स्वयाः भतिचा चाहिँ फोहर। हला, अथे जुयाः चाहिँ अन हे पिने च्वनाः चाहिँ लः तयाः चाहिँ सफा जुइक, चट्ट जुइक व चाहिँ थल सिल। सिजःया। सिलाः गंकाः चाहिँ गुरु दुथाय् चाहिँ वना। भो गुरु, जिं छपिन्त छुं दक्षिणा चढे याये फु ला मखु, जिके दथं फथं चाहिँ छुं नं दु ला मखु। थ्व हे सिजःया थल जि चाहिँ थन चाहिँ छ्व सियाः नयेत धकाः कयागु खः। थ्व छगू जूसां नं छपिन्त चाहिँ जिं चढे याना, दक्षिणा स्वरूप चाहिँ थ्व कयाबियाहुँ धकाः चाहिँ धाल। मार्पा गुरुं चाहिँ उइके ल्हातं कयाः ठ्याक्क ठ्याक्क पुइकाः स्वत। ठ्याक्क चाहिँ स्वयाः थ्वपागायात धया, थ्वपागा, छं गु चाहिँ थ्व चाहिँ गुरुयात चाहिँ दान बिल, थ्व महत्त्वपूर्ण दान खः थ्व। अत्यन्त हे शुभकारक चाहिँ दान खः। तःधंगु महत्त्व दु। छं ब्यूगु चाहिँ दान थ्व जिं नं जि गुरु नरोपायात चाहिँ चढे यानाच्वना धकाः चाहिँ धयाः व चाहिँ प्यंगू चाहिँ चुदुपति व थल चाहिँ बांलाक चाहिँ ज्वनाः मनं मनं चाहिँ गुरुं व थल ज्वनाः स्तोत्र यानाबीत। अले हानं थःके चाहिँ दु चाहिँ लतको चाहिँ झी कथि, कथिं चाहिँ उके थानाः आवाज पिकनाबीत। अले कथि क्वय् तयाः मार्पा गुरुं चाहिँ व थल कयाः थःयो आगं न्हिथं चाहिँ थः चाहिँ धर्म यायेगु चाहिँ दय्कातःगु छेँ दुने अन बिनाः अन चाहिँ द्यःथाय् फुक्कथाय् न्ह्यःने झीथाय् चाहिँ घ्यःर्वा च्याकातः थें चाहिँ घ्यःर्वा चाहिँ च्याभा छिभा च्याकातःगु व घ्यः फुक्क हे उके प्वंकाबीत। थ्वपागा मिलारेपा अति हे लय्ताल। ओहो, गुरुं चाहिँ जिं बियो दानय् प्रसन्न यानाबीत, लय्तायाबीत, खुसि जुयाबीत, हर्षयो ख्वबि नं पिकयाबीत आः जितः उपदेश अवश्य चाहिँ उपदेश कनाबिज्याइ। गुरु, जितः, जिं छपिन्त धाये धुन, उपदेश बियाबिज्याहुँ। जितः पाप नंकेगु उपाय कनाबिज्याहुँ। जितः चाहिँ थ्व हे जन्मय् तरे जुइगु मोक्षयो मार्ग क्यनाबिज्याहुँ। आसे, छं धायेवं तुं थ्व चिच्चधंगु चाहिँ चिज दक्षिणाया रूपय् चाहिँ चढे याये खतनं तुं उलिमछि चाहिँ जिं चाहिँ अय् मेहनत यानाः कयाः शिक्षा बी फइ ला? आसे, जिं धाःगु छगू निगू निं ज्या याये। अले तिनि बी का। ज्यू गुरु, हस् धयाबिज्याहुँ। छपिनि छु ज्या चाहिँ पूवंके माल? छु पूवंके माल धयागु ला थ्वपागा? का, अय्सा स्व थ्वपागा, छं न्यँ। जिथाय् चाहिँ थन चाहिँ छेँ गुम्बाय् नापं चाहिँ गुम्बाय् जिं चाहिँ धर्म उपदेश चाहिँ कनाच्वनागु यक्व हे मनूत न्यं वःगु दु। यक्वसिनं श्रद्धा तः जितः। उखेयो देशं वइ, उखेयो प्रदेशं वइ, उखेयो प्रान्तं वइ, उखेयो वइ। अले हानं चाहिँ थ्वपागा, जि खनाः चाहिँ सह याये मफुपिं नं यक्व हे दु। गुलिसिनं जितः हेला याइपिं नं दु। हाय् धकाः चाहिँ मान श्रद्धा मतःपिं नं दु। उकिं थ्वपागा, जिथाय् चाहिँ थन उ धयो चाहिँ देशं वइपिं, प्रदेशं वइपिं छथ्वः चाहिँ दु। वइ, कोसेली ज्वनाः वइ, गुरुइत दक्षिणा बियु धकाः चाहिँ अनेक चाहिँ ऊनयो चाहिँ हरेक सामानत चाहिँ ज्वनाः वइ, छु छु चाहिँ ज्वनाः वइ खला। अन चाङ धयो चाहिँ देशं नं वइपिं दु, अन नं चाहिँ ज्वनाः वइ। अले इपिं चाहिँ ज्वनाः वइबलय् थन उखे चाहिँ वं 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 लिङ धयो चाहिँ थासय् थ्यन ला, अन च्वंपिं चाहिँ छथ्वः चाहिँ गामःतय्सं बिचय् इमित चाहिँ हमला यानाः जितः बी धकाः चाहिँ ज्वनावःगु कोसेली उपहारत चाहिँ इमिसं चाहिँ हमला यानाः लुतय् यानाः काइयो थ्वपागा। अथे जूगुलिं यानाः चाहिँ जितः चाहिँ श्रद्धा तःपिं चाहिँ उपासक उपासिकापिन्त थुमित दुःख बियाच्वं। अथे जुयाः चाहिँ हे थ्वपागा, छं व चाहिँ लिङ धइपिन्थाय् अनथाय् बासिन्दापिन्त छं इमिथाय् चाहिँ अन चाहिँ प्रान्तय् वनाः प्वँ चाहिँ वा वय्काः बाली नाली नष्ट यानाः इमित छकः ख्याना वा हुँ। अले जिं उपदेश बी। हला? आः चाहिँ छं हानं चाहिँ खराब ज्या याकल धकाः मतिइ च्वनी, तर गुरुं धयागु चाहिँ थ्व धर्मया ज्या खः धकाः चाहिँ सीकाः चाय्काः या। मिलारेपा थ्वपागाया मनय् भतिचा घर्केस ला चाहिँ च्वं का। उलिमछि चाहिँ जि चाहिँ बाली चाहिँ तहस नहस जुइक चाहिँ नष्ट याना वया, उलिमछि मनू स्याना वया, अयो अपराध याये फुकेत वया, हानं गुरुं चाहिँ उपदेश चाहिँ काः वइथाय् चाहिँ गुरुं जितः ज्या ब्यु अयो तुं मेपिन्त नष्ट या। अय्सां नं गुरु खुसि यायेमाः धकाः चाहिँ धाल। गुरुइत खुसि यायेत धर्मया ज्या धाल। पक्का चाहिँ थ्व ज्या याये धुंकाः जितः वसपोलं उपदेश बियाबिज्याइ। लिपा चाहिँ उपदेश चाहिँ जिं पालन यायेबलय् जिगु पाप ननीगु चाहिँ जूसा ठीक हे जू। गुरुं धाःगु चाहिँ जिं यानाबी माली धकाः चाहिँ धयो। वं मनंतुनाः गुरुया आज्ञायात स्वीकार यानाः लिङ धयो चाहिँ थासय् वन। अले अन वनाः चाहिँ थःयो चाहिँ सामान फुक्क हे च्वतय् यानाः मुंकाः तःजाःगुलिइ पहाडय् चाहिँ च्वनाः गुरुया आज्ञा बमोजिम वं न्हापायो चाहिँ थःयो विद्या अनुसारं चाहिँ तसकं घनघोरं प्वँयो चाहिँ वा वय्काः अन लिङ धयो चाहिँ गामय् चाहिँ फुक्क चाहिँ बाली नाली चाहिँ सये धुंकूगु फुक्क चाहिँ खतम यानाबिल। खतम यानाबिल। आः ला गुरु चाहिँ लय्ताइ जुइ। वसपोलयो चाहिँ ज्या जिं पूवंके धुन। आः जितः चाहिँ निवेदन याये, गुरुके उपदेश काये। लिपा चाहिँ लिहां वनाः कन्हय् खुन्हु गुरु छपिन्सं चाहिँ धाःथें तुं लिङ धयो चाहिँ थासय् प्वँयो चाहिँ वा वय्काः बाली नाली नष्ट यानाः इमित ख्याना वये धुन। गुरु, जितः उपदेश बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय्, जब चाहिँ छं उलि चाहिँ प्वँयो वा वय्काः चाहिँ गुरुके चाहिँ च्वं चाहिँ तःधं चाहिँ शिक्षा कायेगु बिचाः ला छं? जि चाहिँ सर्व सम्पत्ति चाहिँ पानाः फुक्क सम्पत्ति चाहिँ मियाः लुँयु चाहिँ धिबा ज्यानाः थनंनिसें भारतय् उलि ताःहाकः, अन चाहिँ भारतय् वनेबलय् गुलि थाकु स्यू ला थ्वपागा? अन सी ला म्वाइ ला, तांन्वयाः चाहिँ लुँ लगे जुइ। अयो ज्यान पानाः चाहिँ अयो मेहनत यानाः हानं गुरुयात खुसि यायेत चाहिँ तसकं थाकु। अयो गुरुयात खुसि यानाः मेहनत यानाः चाहिँ हयातयु। अयो विद्या चाहिँ छं याउँक चाहिँ वाचुकः वय्काः चाहिँ अथे कायेगु दइ ला? अय्सा गुरु, मेगु छु याये माल धयाब्यु, छु याये माल? का अथे मखु। आः स्व, आः चाहिँ छं छता यात, थिके चाहिँ जुल खला। आः हानं चाहिँ थ्व हे चाहिँ जिगु थासय् अन चाहिँ छगू चिच्चरं चाहिँ भन्ज्याङ चाहिँ छगू दु, उपत्यका चाहिँ छगू दु। इमिसं नं चाहिँ जितः चाहिँ तसकं हेला याइ हो, जितः आदर सम्मान नं मयाः हला। अले हानं इमिसं नं चाहिँ जिथाय् चाहिँ न्यः वःपिं चाहिँ अथे चाहिँ वइपिं श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त इमित नं चाहिँ दाइ दिया छ्वयो, ख्याना छ्वयो, आक्रमण याना छ्वयो। कौं, छं चाहिँ थःके चाहिँ जादुया शक्ति दु धयो जूसा, कुविद्याया शक्ति जूसा, इमित छकः चाहिँ छं छु याये माः, वाया वय्के माः धयो मरु, छु याये फु खः न्ह्याःसां इमित ख्याना वा। का, उलि यात धाःसा चाहिँ जिं बियो धकाः चाहिँ धाल। मिलारेपाया ओहो, धर्म कायेत नं सिक्क हे थाकु खनी का। हानं कुकर्म याये माल। ला प्वँ वय्काः चाहिँ बाली नष्ट याना बी धुन। हानं गुरुं चाहिँ हानं ख्याना वा, कुविद्या प्रयोग याना वा। आः छु याये हो धकाः चाहिँ धयाः हानं आः गुरुं चाहिँ मयाः, गुरुं चाहिँ उपदेश बी मखुत। उपदेश चाहिँ बी मखुत ला चाहिँ धर्म अभ्यास याये खनी मखुत। धर्म अभ्यास याये खनी मखुत ला चाहिँ थः चाहिँ अथें नरकय् वनी। छाय्धाःसा वं पाप यानातःगु दु, पाप न्हंके फइ मखुत। अय्सां चाहिँ म्वाःल, थ्व छगू ज्या सिधय्काः जितः चाहिँ वसपोलं चाहिँ थ्व हे जन्मय् चाहिँ मोक्ष प्राप्त जुइ, तःधंगु चाहिँ मार्ग बी धाःगु दु। व अनुसार चाहिँ यानाबी धकाः क्वय्पाखे चाहिँ भन्ज्याङ क्वहां वनाः आः चाहिँ छु विद्या प्रयोग यात धाःसा, आः थ्व विद्या प्रयोग यानाबिल। व चाहिँ थ्वपागां मनूतय्त ल्वाकेगु विद्या का। वं चाहिँ विद्या थ्व नं कयातःगु दु। झीगु चाहिँ कुविद्या हरेक हे विद्या दु। मेपिन्त वें यायेगु विद्या दु, खला, मेपिन्त ल्वाकेगु विद्या दु। तसकं ल्वानाच्वंपिन्त मिलय् यायेगु विद्या दु। आकासं प्वँ वय्केगु, वाफय् वय्केगु, नागतय्त लायेगु, अयो यक्व हे विद्या दु। आः वं बिचाः यात, थुमित चाहिँ खतम ख्यायेगु जूसा चाहिँ ल्वाकेगु विद्या। आः अन चाहिँ वनाः चाहिँ वं चाहिँ अन चाहिँ थ्व मन्त्र चाहिँ प्रयोग याः वन, अथे याः वन। गामय् वं चाहिँ याःगु प्रयोग यानाः ल्वाकेगु विद्या यानाः चाहिँ छु जुल धाःसा गामय् कचकच जुल इमि। गु चाहिँ मार्पायाथाय् चाहिँ वइपिं श्रद्धालुपिन्त चाहिँ ख्यानखिना छ्वइपिं, दाया छ्वइपिं व गामय् चाहिँ ल्वापु जुल, कलह जुल। फौज फौज ल्वापु जुल, हतियार राज जुल, हतियारं चाहिँ घातुरु घुतुरु चाहिँ तसकं चाहिँ ल्वापु जूबलय् गुलिस्यां ल्हाः हे त्वःतल, गुलिस्यां तुति हे त्वःतल, गुलिस्यां छुरां स्वयाः चाहिँ लाःबलय् प्यम्ह न्याम्ह सिनं सित। लिहां वल गुरुयात, गुरु, जिं इमित चाहिँ थ्व विद्या प्रयोग यानाः इमि थःथः हे ल्वापु जुयाः चाहिँ हासनास जुल। ओहो, थ्व ला चाहिँ तसकं सःम्ह चाहिँ खः का, तसकं स्यूम्ह खः का कुविद्या का, तसकं चाहिँ जादुगर थें खः का, का, छन्त चाहिँ जिं आःनिसें जादुगर धकाः सःतेगु का नि धकाः थ्वपागायात का, जादुगर, ठीक जुल का, का, छं याना वल का धकाः चाहिँ। अले उपदेश ला फ्वने हे माल। गुरु, ज्या सिधल ला? उपदेश, उपदेश। जब चाहिँ अयो चाहिँ छकू चाहिँ मेपिन्त चाहिँ ल्वाकलिका वयाः कुकर्म, अयो खराब चाहिँ ज्या यानाः कुकर्मया चाहिँ पुरस्कार काःगु ले जिके। अयो याना वःम्हय्सित चाहिँ जि ला चाहिँ अन चाहिँ थःयो सर्वस्व मियाः अन चाहिँ भारतय् नालन्दाय् थ्यंक वनाः चाहिँ नरोपाद चाहिँ गुरु नापलानाः तांन्वः मधासे, वाफय् मधासे अथे यानाः चाहिँ कयाः मुंकायो। छं चाहिँ जब चाहिँ वासुकः वय्काः मनूत छकः ल्वाकाः कुकर्म याकाः चाहिँ गुरुके का ख्याः यायो ला जितः धकाः चाहिँ झन ब्वःबिल। छु याये, छु याये, ख्वये मास्ति वल थ्वपागाया। का म्वाल का, म्वाल का, छं कुकर्म खला, जिगु लागि चाहिँ नित यानाबी धुंकल छं। अन चाहिँ प्वँ चाहिँ वा वय्काः बाली नाली चाहिँ खतम यानाबिल। इमि मनूत ल्वाकाः प्यम्ह न्याम्हय्सिगु ज्यान वन। का म्वाल का, छन्त चाहिँ विद्या बियो जुल का। छु याना व धाःसा छं नष्ट याःगु गुलि नं बाली हानं सप्रे यानाः चाहिँ हानं अथे हे याना वा। अले चाहिँ ल्वानाः सीपिं फुक्क चाहिँ ग्वःम्ह दु, प्यम्ह न्याम्ह दु, इपिं फुक्कं म्वाका वा का। इमित चाहिँ म्वाके फत धाःसा, छं नष्ट यानागु बालीत हानं जीके फत धाःसा जिं बी का चाहिँ धाःबलय् आः थोपागाया थारा नल का। गुरुं चाहिँ आः जितः विद्या बी मखुत। आः सी धुंकूपिं मनू म्वाकेगु विद्या जिके हे मदु, म्वाके फइ हे मखु, जी हे मखु। आः नष्ट जुयाः चाहिँ फुक्क हे चाहिँ वा वयाः चुइकः यंके धुंकूगु, गन चाय् लाना वने धुंकूगु अन्नयात गथे यानाः मुंकाः चाहिँ न्हापा थें याये फइ? बडा तसकं चाहिँ हरे मार्पा गुरु तसकं तःधंम्ह, सः मस्यूम्ह विद्वान ला खः। हला, वसपोलया चाहिँ अथे सीकाः चाहिँ जि उपदेश काये धकाः चाहिँ थन वयागु खः। तर गुरुं चाहिँ धाःगु निगू ज्या यानाः नं बियागु खः। अय्‌सां विद्या बियागु खः मला। जिं वसपोलके विद्या काये फइ मखुत। काये मफुत ला चाहिँ जि चाहिँ पाप न्हंके फइ मखुत, अवश्य हे नरकय् लाइ धकाः चाहिँ थःगु क्वथाय् सनाः धुरु धुरु चाहिँ ख्वयाच्वन। लामा मार्पा गुरुया चाहिँ कलाःम्ह अन थाय् टुप्लुक्क थ्यंकः वल। वयाः चाहिँ गुरुमांम्हय्‌सिनं छ्यनय् पित्तु पियाः, बाबु, धन्दा काये मते। खः रे, चाहिँ व चाहिँ छु याये गुरु अथे हे का, सिक्क हे कडा, जितः नं चाहिँ सिक्क हे ब्वः बिउ, दां नं दाये यः व। आः अय्‌सां छन्त चाहिँ बी, अवश्य बी। आः अपाय्‌धं अपाय्‌धं गुरुं चाहिँ धाःसिन चाहिँ निगू ज्या यानाबिसिन ला अवश्य चाहिँ छन्त चाहिँ अवश्य बी। आः छन्हु नं सह या, छन्हु नं सह या, लिपा बी धकाः सान्त्वना बियाच्वन। आः थन चाहिँ झीसं छु सीके माल धाःसा वज्रयान धयागु चाहिँ गु चाहिँ थ्व थुके दुने लाःगु धर्मया चाहिँ थ्व बाखं खः। वज्रयानय् झीत चाहिँ तरे याइम्ह धयागु हे गुरु। गुरुं चाहिँ विद्या बियाः चाहिँ झीत तरे याइगु खः। अले गुरुं चाहिँ थः शिष्यपिं चाहिँ गुलि इमिके परीक्षा कयाः स्वइगु, उइके सहनशीलता गुलि दु, त्याग भावना चाहिँ गुलि दु, गुरुया प्रति श्रद्धा भाव चाहिँ गुलि दु धकाः चाहिँ अयो। अले वसपोलपिं गुरुपिं नं ततःधंया चाहिँ वसपोलपिंके शक्ति दयाच्वनी, छाय्‌धाःसा भूमि प्राप्तपिं, अथे जुयाः चाहिँ बुद्धपिंके दइ थें हे परचित्त ज्ञान दु। वज्रयानी गुरुपिंके मेपिनिगु चाहिँ चित्तय् चाहिँ गयो गयो चाहिँ फुक्क हे थुइके फु। दिव्यचक्षु ज्ञान दइ, आस्रव क्षेत्र ज्ञान दइ, अले चाहिँ खुगू असाधारण ज्ञान नं दइ। अथे जुयाः चाहिँ वज्रयानय् चाहिँ शिष्यपिन्त परीक्षा कयाः स्वइगु। आः थन चाहिँ झीत चाहिँ साधारण झी न्यना मतःपिं छु जुइ धाःसा मार्पा गुरु चाहिँ तःधंम्ह धकाः चाहिँ धाल। थन चाहिँ थोपागा मिलारेपायात थः मयःपिन्त चाहिँ कष्ट बिया वया धकाः चाहिँ, कष्ट बिया वया धकाः ज्या अथे यात। अय् नं गुरु धयागु दइ ला? गुरु धयापिं नं चाहिँ शत्रु धकाः चाहिँ शत्रुयात चाहिँ ख्यानाः अथे धयागु नं दइ ला? अथे गुरु जुइ ला धकाः चाहिँ झीत मनय् वये यः। तर चाहिँ वज्रयानी गुरु धयागु चाहिँ गुरुपिनिगु चाहिँ चरित्र धयागु चाहिँ सीकां सीके थाकु। गुरुं चाहिँ सुइत हे चाहिँ अथे चाहिँ रिस भाव तइ मखु। फुक्कसित हे चाहिँ करुणा भाव तयाच्वनी। वसपोलं गु चाहिँ थ्व थोपागाया पाखें याकू चाहिँ कुकृत्य नं चाहिँ इमिगु हित व उद्धारत याकू खः। थ्व झीसं सीके थाकु। गुरुपिनि फुक्कया उपरय् चाहिँ मैत्री हे दयाच्वनी, करुणा हे दयाच्वनी। थः मयःपिन्त चाहिँ व ख्याना वल धकाः उइत चाहिँ व तंया बसं याके छ्वःगु मखु। अथे सीकेमाः। उकिं वज्रयानय् जिं थ्व ज्या याकल धकाः चाहिँ थ्वं श्रद्धा घटे याइ कि मयाइ, अयो परीक्षा स्वइगु जुयाच्वन। उकिं तर चाहिँ थथे जक मखु, गुरुपिं हानं चाहिँ झी चाहिँ न्यने दु, छम्ह गुरुं चाहिँ थः शिष्यया परीक्षा काःबलय्, अले गुरुयात नापलाः वा धकाः चाहिँ धाल, थथे चाहिँ तिब्बतय् जूगु छगू खँ। अले अथे हे चाहिँ शिष्य चाहिँ नापलाः वःबलय् थः गुरु चाहिँ, गुरु धकाः चाहिँ अन चाहिँ नापलाः वं, गुरु चाहिँ ठ्याक्क चाहिँ नापलाःबलय् गुरु ला चाहिँ अन चाहिँ मिसाम्ह छम्ह चाहिँ घय्‌पुनाः मुलय् तयाः चाहिँ च्वनाच्वं। धायेबलय् व शिष्ययात ला, ए, अप्पाय्‌धंम्ह चाहिँ गुरु धाः, अयो सःम्ह धाः धकाः चाहिँ थ्व मिसा चाहिँ ज्वनाच्वन। धात्थें चाहिँ जितः विद्या बिइगु खः ला? अयो चाहिँ परीक्षा यानाः स्वइगु। अले व मिसा अयो प्रकट यायेगु, दय्‌केगु, कृत्रिम रूपं चाहिँ दय्‌केगु वज्रयानी गुरुपिनि क्षमता दयाच्वनी। झीसं नं चाहिँ झीसं बुंगद्यःया बाखं न्यना, न्यनाबलय् बन्धुदत्त गुरुजुं नं अन यक्ष राक्षसपिन्त सन्तुष्ट यायेत हाकुमुस्या, गोमाय् आदिया चाहिँ फैचा, दुगुचा चाहिँ निर्माण यानाः इमित चाहिँ उकिया लाइ नकाः चाहिँ सन्तुष्ट याःगु दु। उकिं वज्रयान धयागु चाहिँ तसकं गम्भीर, साधारण मखु। बन्धुदत्त गुरुजुं चाहिँ कर्कोटक नागराज थ्यंक हे बसय् काल। अथे तुं अले चाहिँ थःत माःगु निर्माण यानाः अथे यानाः चाहिँ काये फु, अले शिष्ययात परीक्षा काइगु। उकिं थुकथं चाहिँ वज्रयान तसकं गम्भीर परीक्षा कायेत, उइ चाहिँ धात्थें चाहिँ गुरुप्रति श्रद्धा दुम्ह खः कि मखु, अयो चाहिँ स्वयेगु परीक्षा काइगु जुयाच्वन। उकिं शिष्यपिन्त अति हे कठोर कठोर व्यवहार याइगु। ला, उकियात वज्रयानया शब्दय् शान्त क्रोध धकाः नं धयातःगु दु। आः थन छु जुल ले धाःबलय् अले गुरुमां सान्त्वना बिल हला। अले जुल, अथे चाहिँ ख्वख्वं ख्वख्वं चाहिँ द्यन। आः मस्यू आः ग्व गुरुं ज्याला यानाबी धुन, आः जितः चाहिँ छु धाइ। कन्हय् खुन्हु मार्पा गुरु थोपागा मिलारेपा दु चाहिँ क्वथाय् वल। क्वथाय् चाहिँ वयाः, जादुगर का, म्हिगः खला, आः चाहिँ छं ज्या सिधय्का धकाः चाहिँ जितः चाहिँ कं वल। आः जि भतिचा चाहिँ लगय् नं जुल, उ टाइमय् थ्वँ थी भतिचा च्वनाति, अथे जुयाः चाहिँ जिं छन्त तसकं चाहिँ हक्के लात, ब्वःबी नं लात। छं जि खनाः चाहिँ तं पिकाइ ला, नुगलय् स्याकल? मखु गुरु, छप्ति हे तं प्याहां मवः। तं पि मकया। छप्ति हे नुगलय् मस्याः, नुगलय् मस्याः मखु ला? मखु का। आः छं जिके चाहिँ विद्या फ्वं वः, उपदेश फ्वं वः, छन्त बी, अवश्य बी खला का। अय्सा आः मेगु छता ज्या या। हस् गुरु, धयाबिज्याहुँ। आः स्व, जि काय् छं उखुन्हु खँय् खँ खला, उखुन्हु चाहिँ बुँज्या यानाच्वंबलय् चाहिँ छन्त गन दु धकाः चाहिँ न्यंबलय् चाहिँ चिचाधीम्ह खः न, हः, व जि काय्। आः जि काय्‌यात छेँ छकः दने मान्यु, स्व, छेँ छकः दने मान्यु। आः जि जिन्दगीभर हे चाहिँ थथे शिष्यपिन्त धर्म उपदेश बियु, देशना बियु, उपदेश बियु, अभिषेक बियुलय् व्यस्त जुल, व लाये मलाः। उकिं आः छं खला जि काय्‌यात चाहिँ छेँ छकः दनाब्यु। फु मखु ला? फइ गुरु। का, अय्सा छेँ दनाब्यु का स्व। थ्व फुक्क हे झीगु जग्गा, अप्पाय्कू जग्गा दु। पूर्वय् लाःगु थ्व, पश्चिमय्, दक्षिणय्, उत्तरय्। आः उइत चाहिँ छेँ छकः चाहिँ दन्यु। आः गनथाय् दनेमाल धाःसा पूर्वया जग्गाय् दन्यु, पूर्वया। का, जग्गा चाहिँ थ्व जुल खला। आः उइत चाहिँ जिं काय्‌यात धकाः चाहिँ बिचाः यानातयागु यक्व हे दत, जिं दने नं मफु, थन दन्यु। आः गय् ले धाल धाःसा जितः मेमेगु थें जाःगु छेँ मयः। जादुगर सीकि, जितः थन ग्वलाःगु का, ग्वलाःगु चाहिँ छं चाहिँ गन गन चाहिँ झ्याः तये माःगु चाहिँ छं तयाः स्व। यक्व तल्ला नं याये म्वाः, स्वत जक यायेगु, स्वत। सिल मखु ला? सिल गुरु। स्वत यायेगु खला पाहाडय्। आः थन चाहिँ छेँ दय्केगु ल्वहंतं हे खः। आः ल्वहं फुक्क सैं स्व, पाहाड पाहाडय् नं दु, भतिचा क्वय् क्वय् लाः। आः छं गय् काये माल, गुकथं काये माल, छं स्वयाः चाहिँ ल्वहं मुंकि। आः चा नं चाहिँ, आः ल्वहं तयेत चाहिँ चा न्हाये माल, चा न्हा खला, चा न्हायाः चाहिँ ल्वहं तयाः चाहिँ अथे यानाः स्वकुं ग्वलाक चाहिँ छेँ छकः चाहिँ दय्कि। थाय् थ्व जुल। स्वत यायेगु का। व ज्या सिधल ला चाहिँ जिं बियु का। हला, अले आः चा नं चाहिँ ल्ह्यइ, बरु छु ले धाल धाःसा जितः चाहिँ अले छेँ दनीबलय् मेपिं ग्वाहालि याइगु मयः, मेपिं ग्वाहालि काइगु मयः। थ्व जादुगर सीकि, छं अन चाहिँ ल्वहं ल्हयेत नं जुइमा, चा ल्हयेत नं जुइमा, लः काये माल त छं याकःसिनं यायेमाः। छं लाःसा चाहिँ अले चाहिँ मेपिं गुलिसिनं ग्वाहालि वइ ला, जितः ग्वाहालि वल, याकनं छेँ सिधइ धकाः मतिइ च्वनी, जितः मयः। हस् गुरु, जिं मेपिं ग्वाहालि काये मखु। का नि, व चाहिँ स्वत जाःगु पूर्वपाखे दय्केगु ग्वलाःगु छेँ, व सिधय् खतना उपदेश बी। अले गुरु, छेँ दय्कीबलय् ला यक्व हे ई लगे जुइ, 4 ला, 5 ला, 6 ला। हानं चाहिँ जि याकःचां हे या धकाः चाहिँ धयाबीत, थाकुक थाकुक चाहिँ ल्वहं ल्हये माल, चा ल्हये माल, चा न्हाये माल, लः काः वने माल। अले यायां जि सित लायेबलय् ला चाहिँ जि ला चाहिँ नरकय् लाइ नि गुरु, पाप ला न्हंके फइ मखु। छं धन्दा काये म्वाः, छ सी मखु का। उके चाहिँ जिम्मा जि हे का। जिगु धर्म चानचुन मखु नि, छं चाहिँ गु चाहिँ जिं छन्त बी धकाः चाहिँ बिचाः यानातयागु चानचुन मखु। थ्व जन्मय् हे बुद्ध जुइ फइगु अपाय्‌धं जिके चाहिँ दु। चानचुन चानचुन चाहिँ बियु मखु का। का छं यायेगु कि मयायेगु, छ सी धकाः धन्दा काये म्वाः। हस् गुरु, अय्‌सा चाहिँ जितः चाहिँ थ्व पूर्वपाखे जग्गा दनिगुलिं नक्सा थें चिं तयाबिज्याहुँ, जिं दय्के। जिं सुं नं ग्वाहालि काये मखु, छपिन्सं धयाबिज्याः थें तुं। जिं हे चा ल्हये हे, जिं हे ल्वहं ल्हये हे, जिं हे लः ल्हये हे, जिं हे चा न्हाये। तयाः चाहिँ दे। का फु मखु ला? फु, हस् धकाः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ पूर्वपाखेया ग्वलाक चिं तयाः का थुलि चक्क चाहिँ जितः माः, जः ति, स्वत ति, थाय् थासय् चाहिँ झ्याः ति, अथे यानाः चाहिँ दय्‌कि धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ व जग्गा चाहिँ विवादास्पदया जग्गा हं व। व चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ गु चाहिँ चिं तयाः छेँ दय्‌कि धकाः चाहिँ धाःगु। मार्पाया चाहिँ मुक्कं चाहिँ उया जक जग्गा मखु जुयाच्वन। उया बौया चाहिँ भिन्चापिं, तापाः भिन्चापिं, इमिगु नं अधिकार दु। उकिया झी जूसा मुद्दा दुगु जग्गा धायेमाल का। अय् चाहिँ जग्गा हं। थ्वपागा मिलारेपां मस्यू। अले मार्पा गुरुं चाहिँ ला अय्‌गुलिं चाहिँ जग्गा चाहिँ वं दय्‌के बिल। अले चाहिँ आः थ्वपागां चाहिँ मस्यू, मिलारेपां मस्यू, विवादास्पद थ्व, ए मचां चाहिँ आः दय्‌के। ओहो, आः थ्व स्वत चाहिँ सिरल ल्याः ला, गुरुं जितः उपदेश बी। उपदेश चाहिँ पालन याये, अभ्यास याये, जिगु पाप ननी, जि थ्व हे जन्मय् चाहिँ मुक्त जुइ धकाः तसकं लय्‌तायाः वं चाहिँ ज्या याः वन पहाडय्। आः सुं ग्वाहालि काये मज्यू। स्व, न्ह्यःने न्ह्यःने दुगु ल्वहं जक निपा ल्हातं चाहिँ हयाहल। थपाय् थपाय्‌गु तःगु ल्वहं गथे यानाः हयेगु? थःगु चाहिँ जनफातय् थौंकन्हय् चाहिँ खेँतय्‌सं ज्या याइ थें तुं नाम्ला तयाः धायेमाल ला, खिपः तयाः ले तःगु ल्वहं चाहिँ लय् यायेमाल ला, जनफातय् तयाः हयां वया। क्वंनिसें जनफातं तयाः छगः छगः आः स्वत जाःगु चाहिँ छेँ दय्‌के माः, ग्वःगः ल्वहं चाहिँ लय् यायेमाल जुइ। ला 100, 200, आः गुलि थाके जुल जुइ व ल्वहं लय्‌त। आः गुलि चाहिँ वया चाहिँ धाडय्, ला जनफातय् गुलि स्यात जुइ। गुलि स्यात जुइ, मेपिं ग्वाहालि काये मरु। आः ल्वहं ला मुन, चा लय् यायेमाल स्व। चा मुन। हानं चा न्हायेत लः लय् यायेमाल। थल कयाः लः लय् हिं। चा न्हा, आः जग तयेमाल। छ छ छ ठ्याक्क मिलय् जुइक ग्वलाक चाहिँ लामा गुरुं चाहिँ चिं तयाः ब्यूथाय् जग तये सिरल। आः गुलि जुइ, बाछि लछि गुलि वन जुइ। आः तल्ला थकाये मानि स्वत। हानं मफु मफु चाहिँ चिचिगौ जूसा चाहिँ ल्हाःनिपां ल्ह्वना हिं, ततःगौ जुल ला चाहिँ जनफातय् क्वबिया हिं। अथे यानाः चाहिँ ल्वहंत लय् यानाच्वन, लय् यानाच्वन, चा लय् हल, चा न्हाल। हला। अले चाहिँ गुरुमांया नुगः मछिं। माःगु ला चाहिँ थ्व लामा गुरुं नं छु याकू या, अय् मुद्दा दु, झीगु जक जग्गा मखुनि। थ्व चाहिँ तापाःपिं भिन्चापिनिगु नं लिपा चाहिँ छेँ दने धुंकाः चाहिँ ल्वाःलि वइ। म्वाःसां म्वाःसां छु ज्या याकू धकाः धाये, छुं धाये ज्यू नं मखु, कडा तं कुलु धकाः चाहिँ गुरुमांया ला मनय् मसं। अले चाहिँ मचायात नुगः मछिं खला, आः चाहिँ स्व। उइत चाहिँ अथे याये मज्यू धकाः अले लामा गुरुया कलाःया नुगः मछिं जुयाः थ्वपागायात गुलें गुलें चाहिँ नसा तसा जरय् यानाः नके नं यं गुरुमां ला, गुरुमां सिक्क करुणा दु। यायां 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 आः 1-1.5 महिना, 2 महिना गुलि वन चाहिँ जुइ। अले अथे यानाः चाहिँ जब नितँ वन, नितँ चाहिँ वन, आः छता तये बाकि दनि। थ्वपागाया चाहिँ आनन्द पिहां वल, आः छता चाहिँ सिरल ल्याः वल, छेँ सिरइ। गुरुयात चाहिँ निवेदन याः वने, गुरु स्वः बिज्याइ, गुरु लय्‌ताइ, जितः उपदेश बी, जि चाहिँ तरे जुइ। अय् सपना खनाच्वन। आः नितँ तिनि सिरःबलय् आः पुरा ला जुइ मलानि, अले चाहिँ सदां थें थ्वपागाया निभालय् चाहिँ च्वनाः चा न्हायाः छः छः ल्वहं तिकाः चाहिँ ज्या यानाच्वन। आः स्वत चाहिँ थाहां वनेत बिस्तारं चाहिँ आः खः खी ग्वयाः चाहिँ थाहां वनेत अथे यानाच्वन। मार्पा गुरु चाहिँ घ्वाराघ्वारां घ्वाराघ्वारां ब्वां वयाः स्वः वल। तापाकंनिसें वल गुरु। गुरुया चाहिँ बिज्यात। ए, छेँ दं स्वः जुइ का, निरीक्षण याः जुइ का, मिलय् जू ला मजू ला, ठीक जू ला मजू ला। गुरु बिज्यात, चरण कमलय् भ्वपुयाः चाहिँ गुरुयात दण्डवत यात। जादुगर धकाः चाहिँ छकलं चाहिँ तसकं धाल। गुरु धयाबिज्याहुँ। का, छगू चाहिँ द्वन का जि। छाय्, छु जुल गुरु? उखुन्हु चाहिँ छन्त जिं चाहिँ नक्सा चाहिँ च्वयु हला, च्वयाः चाहिँ थथे ग्वलाः चाहिँ छेँ धकाः धयु। थन्थाय् भतिचा नाप मिलय् मजुल। जिं नं उबलय् चाहिँ अन चाहिँ शिष्यपिन्त स्यना वयु, बांलाक चाहिँ दिमागं थमय् याये मलात, थ्व थाय् मखुत। अले हानं चाहिँ थ्व चाहिँ दय्केमाःगु, थुकथं थुकथं दय्केमाःगु, मिलय् मजुल, बांलाक ध्यान हे बी मफुत। ओहो, उलिमछि सिधये धुंकूगु छता जक बाकि। आः अथे धयां जुइ ला, मिलय् मजुल धकाः चाहिँ धाःसा मिलय् मजुल का। छाय् ले गुरु? आः अथे मखु। आः जिं बांलाक हे बिचाः यानाः जक छन्त ज्या याके। आः थ्व छगू स्यं वाँय् म्वाःल का। आः छु याये धाल धाःसा चाहिँ स्व जादुगर, आः ल्वहं लिं चाहिँ खला, वं फुक्क लिका दय्‌के सिधौ। लिकनाः छं गन कयाः हयेगु अन हे ल्वहं तये यंके। अले चाची नं चाहिँ मुनामुना तये यंके। का म्वाःल, आः जिं लिपा हानं तसकं बांलाक आः लिपा द्वंके मखुत धकाः चाहिँ धाल। थ्वपागा मिलेरिया नुगः मछिन, हरे 1 महिना 2 महिना स्व, मछि चाहिँ मेहनतं चाहिँ थ्व चाहिँ जनफातय् चाहिँ अयो, जनफाया त्यानुक क्वंनिसें ल्वहं उलिमछि हया, अप्पाय्‌गु ल्वहं ल्हय् हया, चा न्हाया, हला, चा कया हया, अरे उलि यानाः नित नित चाहिँ जुइ धुंकूगु का। आः हानं व फुक्क हे लिकनाः गन कयाः हयेगु खः, अन हे तये यंके हं। क्वय् तुं थनं सुं ति धाःसा गाःगु खः। हानं अन तये मयंकाः थन हे मुंकाः वने। हानं जितः ब्वःबी। छु याये धकाः चाहिँ दिक्क चायाः हानं इपिं फुक्क हे मफु मफु थाहां वनाः ल्वहं लिकयाः हानं जनफातय् तयाः चाहिँ क्वय् गन कयाः हयेगु खः, अन तये यंकल। चामु फुक्क नं भारिं क्वबियाः अन तये यंकल। गुरु धयाबिज्याहुँ, आः छु याये, गथे याये? का, उखुन्हु खला, जि हे द्वं का, जि हे द्वं चाहिँ छु याये? छं न्यं वल। अले उखुन्हु दिनय् भतिचा गुरु थ्वंका, थ्वँथिं त्वनातःगु जुइ। का। आः छन्त खला, आः जिं द्वंके मखुत का। आः छन्त आः न्हापायागुलिं पूर्व दिशाय् मखुत, आः पश्चिमय् नि, पश्चिमय्। आः पूर्व दिशाय् ल्वापुख्यापु नं दु जग्गा जुल, अन मखुत, आः पश्चिमय् दय्‌केगु का। आः पश्चिमय् दय्‌केगु जुल, भतिचा चाहिँ गुरुया चाहिँ लगय् जू उबलय्। आः गथे याये माल धाःसा न्हापा चाहिँ ग्वलाक चाहिँ छन्त चाहिँ च्वयाब्यु। आः ग्वलाः मखु, आः बागः ग्वल, बच्छि, हला, अर्ध गोलाकार, बच्छि जक ग्वलाः, अय् दय्‌केगु नि। मिलारेपा, ए, छिं धयागु नं थ्व दइ ला? छु याये, गुरुनां खेल दइगु, बच्छि गोलार्ध चाहिँ। अय्‌सां गुरुं धाःगु याये माल। का पश्चिमपाखे दय्‌केगु। आः जिं बांलाक चाहिँ धयाच्वनागु दु, आः ला पी माली मखुसा। थुकथं का थुलि चाहिँ फु थ्व ति, छिं दय्‌केगु तरिका अथे ति, झ्याः चाहिँ छं स्वया स्वया हे ति, का अथे यानाः चाहिँ नि सुं ग्वाहालि काये दइ मखु। हस् गुरु। आः न्हापाया चाहिँ त्यानु ला उया दये दनि का, उलिमछि ल्वहं ल्हाःबलय् चाहिँ गुलि ल्हाः स्यात जुइ, जनफा गुलि स्यात, जनफातय् चाहिँ गुलि घाः जुल। आः ल्वहं चाहिँ छगः छगः जनफातय् तयाः हये माः। हानं चाहिँ दय्‌के चाहिँ वन चाहिँ पी धुंकाः चाहिँ ल्वहं ल्यय्‌कू, व चाहिँ ल्वहं चाहिँ लित तये यंकू, गुलि चाहिँ जनफा स्याः दये दनि। अय्‌सां नं गुरुयात लय्‌ताय्‌के माःगु दु, गुरुपाखें उपदेश काये माःगु दु। हानं थाकु हे मधासे गुरुं धाःगु पश्चिमपाखे चाहिँ पहाडय् थ्यन। अन चाहिँ थ्यन खला। अले अन चाहिँ वं चाहिँ ल्वहं जनफातय् चाहिँ ल्वहं ल्हये हल। ल्हातं चाहिँ ल्वहं कया हल, चा ल्हये हल। अले लः ल्हये हल। जुजुं जुजुं चाहिँ जनफातय् आः गुपाय्‌गु ल्वहं चाहिँ गयो मेहनत यानाः पहाडय् च्वये हये माः। हं, जनफातय् उया घाः घी नं जुयावल, ल्हाः नं स्यानावल, ल्हातय् घाः नं जुयावल। अय्‌सां गुरु लय्‌ताये माःगु कारणं यानाः गुरुयात छुं हे मकं। ल्हाः स्यात धकाः नं मधाः, ल्हातय् चाहिँ घाः जुल नं मधाः, जनफातय् घाः जुल नं मधाः, मज्जां हे आः नं चाहिँ आः न्याता जाःगु दय्‌के ब्यु, न्हापा स्वतःगु का, आः न्यातःगु का ला, न्यातःगु। आः न्यातःगु दय्‌कि धाल, ल्वहं ल्हये हल, चा ल्हये हल, गुरुं चिं तया ब्यूथाय् तुं छगः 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 ल्वहं चाहिँ तया हल। ल्वहं चाहिँ तया हल, ठ्याक्क अर्धगोलाकार धकाः चाहिँ बच्छि ग्वलाः अनुसारं चाहिँ चिं तया ब्यूथाय् तुं ठ्याक्क मिलय् यात। जग चाहिँ तल, हला, तल। तयाः चाहिँ आः हानं चाहिँ गुलि चाहिँ उइत चाहिँ, उइत जनफा स्यात जुइ, न्हापाया स्याः वये मलंनिउ, ल्हाः गुलि स्यात जुइ, तुति गुलि स्यात जुइ, सुं ग्वाहालि कायेगु दु मखु, गुलि तांन्वय्‌क हला। अय्‌सां नं गुरुमां चाहिँ लामा गुरुया जहान चाहिँ बरोबर चाहिँ वयाः नके त्वंके हइगु करुणा यानाः उया चाहिँ मन आनन्दं, गुरुमां छम्हय्‌सिनं जूसां नं जितः करुणा तयाः नके हयाच्वन धकाः चाहिँ आनन्द कया। वं वं आः न्याता जाःगु दय्‌के बी माःगु दु। अले वं वं छता वन, निता वन, निता चाहिँ वनाः निता त्या वन। 2.5 तल्ला। आः बाकि दनि 2.5 तल्ला। स्वला प्यला, न्याला खुलय् चाहिँ वन। आः ला चाहिँ 2.5 तल्ला बाकि दनि। आः ला चाहिँ लामा गुरुं आः ला पीकी मखुत। छाय्‌धाःसा न्हापा चाहिँ द्वन धाः। आः ला ठीक जुल। आः 2.5 तल्ला चाहिँ सिधल धाःसा आः लामा गुरुं चाहिँ लय्‌ताइ, जितः बी। का 2.5 तल्ला चाहिँ निता व बात उलि तिनि सिधःगु का। सिधःबलय् चाहिँ हानं लामा गुरु तापाकंनिसें वःगु खनेदत। ए गुरुया चाहिँ दय्कूगु चाहिँ स्वः बिज्यात का। आः ला छुं धाइ मखु, न्हापा चाहिँ जितः चाहिँ धयागु द्वं धकाः चाहिँ धाःगु, आः ला चाहिँ ठीक जुइ। ववं ववं छेँ छकः चाहिँ दय्कूगु स्वलं नित साह्रै दुइत लसि रुल। ए जादुगर, का थुगुसी नं भतिचा स्यन का। वइ ला थारा नल। उखुन्हु चाहिँ जिं छन्त खला दय्कूबलय् चाहिँ जितः चाहिँ अन भतिचा थ्वँ त्वनु, लगे जू। लगे जूगुलिं चाहिँ जिं छन्त चाहिँ धयागु, चिं तयागु नं मिलय् मजुल, धयागु नं मिलय् मजुल। का थ्वपागाया ला चाहिँ छु याये छु याये तसकं निराश ख्यं। अरे, अथे जुयाः चाहिँ गुरु छपिन्त बांलाक बिचाः यानाः जक चाहिँ धयाबिज्याहुँ धयागु। आः अथे यानाः जि ला, जि लगे जू, जिं चिं तयागु नं स्यन, थ्व नं स्यन। छु याये गुरु? प्यु, पिया छ्व माल। पियाः न्हापा थें तुं चाहिँ गन गनया चाहिँ ल्वहं कयाहयागु खः, अन हे चाहिँ तये यंकि। चा नं अन तये यंकि। बडा निराशपन वल। निराशपन वल थ्वपागाया, हरे। आः गुलि जक गुरुत लय्ताय्केगु। वइ चाहिँ जन्फा स्याःगु उति हे, ल्हाः स्याःगु उति हे, तुति स्याःगु उति हे, जन्फातय् चाहिँ घाः जुया वये धुंकल, ल्हातय् चाहिँ कै वये धुंकल, घाः जुइ धुंकल, अय्सां नं छुं नं मदयासे आः गुरु आज्ञा खः, गुरुइत लय्ताय्के माल। फुक्क हे चाहिँ ल्वहंत चाहिँ पियाः चाहिँ क्वय् मुंकल। हानं छ छ छ गन कयाहयागु खः, फुक्क हे अन तये यंकल। चा नं अन तये यंकल। लिपा अले हानं चाहिँ सुंक चाहिँ निन्हु स्वन्हु सुंक लात। का, आः जादुगर, आः झी उखुन्हु पहिलांयागु ज्या, जि हे अलमल जुयाः स्यं। दोस्रां चाहिँ व चाहिँ बागः चाहिँ ग्वलगु पति ज्या, जि थ्वँ काःबलय् धयागु जुयाः स्यन। का, आः अथे मखु। आः न्हापाथाय् म्वाःल, पूर्वय् नं मखु, पच्छिमय् मखु, आः दक्षिणय् दय्केगु नि, दक्षिणय्। दक्षिणय्। हस् गुरु। आः दक्षिणय् गय् धाःसा स्वकुं लाःगु। का ग्वलाःगु नं मखु, बागः ग्वल नं मखु, स्वकुं लाःगु चाहिँ छेँ दय्केगु। उइत चाहिँ तान्त्रिक योगया छेँ धकाः चाहिँ नं नां तयेगु, तसकं चाहिँ बांलाःगु चाहिँ अय् चाहिँ जुइ। का, व नं चाहिँ छं दय्केगु, आः थ्व ला चाहिँ पी मखु, भड्के याये मखु। गुरु छपिं हानं छकः चाहिँ बांलाक बिचाः याना बिज्याहुँ। जितः ला तसकं चाहिँ थाकुल, निकः निकः तक चाहिँ उलिमछि चाहिँ अथे पी धुन। छपिन्सं बांलाक दिमागं सोचे यानाः जक चाहिँ धयाबिज्याहुँ। धन्दा काये म्वाः रे चाहिँ, धन्दा काये म्वाः। चाहिँ का छं स्वकुं लाःगु चाहिँ थन चाहिँ दय्कि दक्षिणपाखे। हला, स्वकुं लाःगु चाहिँ दय्कि। थ्व चाहिँ न्हापा चाहिँ स्वत न्यात। आः थ्व न्हय्त यायेगु का, न्हय्त का। न्हय्त का। थ्व दय्के सिधल धाःसा चाहिँ जिं छन्त उपदेश बीगु पक्का। थ्वपागाया छु याये छु याये खला। गुरु चाहिँ छपिनि आः ला चाहिँ मिलय् जू खला, नाप नक्सा मिलय् जू रे, मिलय् जू का, धन्दा काये म्वाः। हस् गुरु का, जिं सुरु याये। अले गुरुं धाःथें हानं चाहिँ थःयो चाहिँ जन्फा स्याःगु दये दनि, ल्हाः स्याःगु दये दनि, तुति स्याःगु दनि, निन्हु स्वन्हु चाहिँ आराम काल। हानं फुथें चाहिँ च्वंबलय् आः स्वकुं लाःगु दक्षिण दिशापाखे हला। अथे चाहिँ हानं चाहिँ ल्वहं ल्यये हल, चा ल्यये हल, लः ल्यये हल, स्वकुं लाःगु चाहिँ जग्गायो चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ जग तयाः सुरु यात। आः उइ चाहिँ ल्वहं चाहिँ ल्ह्यःयो सास्ती दये दनि, जन्फातय् चाहिँ घाः घाः चाहिँ जुया वये धुंकल। घालय् चाहिँ न्हिथें दाया वये धुंकल। ल्हाः स्याः उलि हे दु, ल्हातय् चाहिँ घाः नं चाहिँ दु। अय्सां नं गुरु चाहिँ लय्ताय्काः चाहिँ विद्या कायेमाःगु कारणय् चाहिँ थाकु मचासे हानं चाहिँ स्वकुं लाःगु चाहिँ अन चाहिँ दय्कल। दय्कल। तसकं बांलाक गुरुं धाःथें चाहिँ चिं तयाः अथे यानाः चाहिँ यंकल हला। वं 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 आः थ्व न्हय्त यायेमाः। नित वन, स्वत वन, प्यत वन, न्यात वन। अले व चाहिँ छेँ दय्कूबलय् गु चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ उखे बौयापाखें भिन्चापिन्त नं थ्याः न्यू। अले इमि भिन्चापिनि, थ्व मार्पा गुरुं छु याः थ्व? झीयो नं लगे जू नि, छियो नं जग्गा खः। न झीके 600 न्यँ खला, झीसं ला दय्‌के अले चाहिँ ल्वापु जुयाः चाहिँ झीसं मदय्‌कू छु याः छु याः। अले ग्व हानं चाहिँ पहिला चाहिँ हुंकन अन पूर्वय् छकः दय्‌कल, पिके बिल, अन छकः दय्‌कल, पिके बिल। आः प्यूबलय् झीसं छुं धाये मजिल, भिन्चा भिनी सल्लाह जूगु। आः मप्यू जूसा चाहिँ मार्पलिसे झी ल्वाः वने ज्यू, सुयु जग्गाय् छिन्दनु छंगु जक खः धकाः ल्वाये ज्यू। पीकाः चाहिँ ल्वहं ल्वहं नं अन हे तय्‌के बिल, चानं अन ला झी खँ ल्हाये वया खँ मन्त। पश्चिमय् दय्‌कू नं अथे यात, आः थ्व नं पिये मखु ला जुइ धकाः इमि पुत पुत नं हालाच्वं। अले चाहिँ दय्‌कुं दय्‌कुं आः न्हय्‌त यायेमाः, नित स्वत चाहिँ वल। अले स्वत वःबलय् हानं चाहिँ लामा गुरु स्वः वल हं मार्पा गुरु। आः मार्पा गुरुं आः मेगु व्यवहार यात। ह जादुगर, गुरु धयाबिज्याहुँ। आम छेँ छन्त दय्‌कि धकाः सुनां धाः? गुरु छःपिन्सं। जिं हे। भुले धयागु जिं। न्हापा चाहिँ अन पूर्वय् पश्चिमय् लाःगु चाहिँ गोलाकार वर्गाकार व जकं धयागु लुमंका। आम सुकुं लाःगु छेँ जिं दय्‌के हे मदया। गुरु छःपिन्सं ख्वख ख्वख धरां छःपिन्सं धयाबिया। न्हापाया निखा छेँ चाहिँ पियाः थ्व योगिनीतय्‌गु चाहिँ अयो तान्त्रिक चाहिँ छेँ जुइ, काय्‌यात ल्वःगु छेँ जुइ। सुनां धाः आम? आम जुइ हे मखु, कि जि वं हे जुइ माल। आम चाहिँ जुइ हे मखु, पियाच्व आम का। व नं चाहिँ पियो। मखु गुरु, छःपिन्सं धयाबियागु खः। दक्षिण दिशाय् चाहिँ सु साक्षी दु ले, सु साक्षी दु का? सु साक्षी दु? जिं थथे धाःगु धकाः साक्षी बीपुपिं सुं दु ला? व ला चाहिँ मफु गुरु, झी निम्हय्‌सिनं। हे, आम चाहिँ मइ ला। आम चाहिँ छु मप्यूसे, आम सुकुं लाक चाहिँ दय्‌कू छेँ मप्यूसे, छं चाहिँ जि, छं गुरुमां काय्‌पिं तयाः चाहिँ हानं चाहिँ छेँ दुइकाः जिपिं स्वम्हय्‌सित नं स्यायेगु ला? मखु गुरु। छं चाहिँ छिमि ककापिन्त चाहिँ व चाहिँ छु, छिमि बौया सम्पत्ति नौ धकाः चाहिँ 35म्ह स्याः थें तुं, अले स्यायेत्यनागु ला? जिं छिमि बाया सम्पत्ति नयेगु नं मरु, छुं नं नयेगु मरु। का पियाच्व धकाः चाहिँ धाल का। आः वया वें थें, वें थें खँ ल्हाः वल चाहिँ गुरु। धुरु धुरु चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। हला, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन चाहिँ क्वय् च्वना। अरे, गुरुं चाहिँ उपदेश बियु खः ला मखु ला? निखा निखा चाहिँ छेँ दनाः पी धुन, आः हानं स्वखौ छेँ नं चाहिँ प्यू का। गन ल्वहं चाहिँ कयाः हयेगु खः, अन हे चाहिँ तये यंके हं। अन हे चाहिँ चालि हे यंके हं। घाः घाः जुयावल। घालय् न्हि दाये धुंकल। हला, थन चाहिँ व स्वंगू चाहिँ छेँ उलि याःबलय् ला, अन जनफातय् गुलिं घाः जुयाः ला, जनफातय् चाहिँ गुलिं गुलिं क्वँय् हे खनेदुं वया। तुतिइ नं घाः घाः जुयाः वया। छु याये छु याये चाहिँ अझै हानं प्यू धकाः धयावने धुंकल। हानं चाहिँ सिधौ चाहिँ त्रिकोण चाहिँ छेँ। छौ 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 दतले ल्वहं लिकया हल, चा पाँय् पाँय् लिकया हल, स्याःसां नं चाहिँ सह यानाः ल्हातय् चाहिँ न्हि दाःगु घाः। आः घाः चाहिँ गुरुयात क्यने, गुरु स्वयाबिज्याहुँ, छःपिनिगु लागि थुलि दुःख सिया धकाः घाः क्यन, न्हि दाःगु चाहिँ अन चाहिँ कइ, न्हि दाःगु चाहिँ क्यन, झन गुरुं चाहिँ झन हे ब्वःबी। आः गुरुमांयात चाहिँ क्यन, गुरुमां स्वयाबिज्याहुँ, छःपिनिगु चाहिँ छेँ दनिगु कारणय् गुरुं थुलि दुःख बिल धाःसा गुरुमांपाखें सहानुभूति चाहिँ छु कायेगु? झन चाहिँ गुरुं चाहिँ गुरुमांपाखें सहानुभूति कायेत, सान्त्वना कायेत चाहिँ घाः क्यं जुल धकाः चाहिँ धाइ। ह्वाँय् ह्वाँय् ख्वया थ्व जन्मय् चाहिँ थ्व गुरु तसकं सःम्ह खः, मार्पा गुरु खः। जिं चाहिँ वसपोलपाखें विद्या काये फइ मखुत, जि नरकय् लाइगु चाहिँ पक्का हे जुल धकाः चाहिँ धया। हानं चाहिँ दय्‌के सिधौ चाहिँ स्वकू लाःगु छेँ फुक्क हे चाहिँ ल्वहंत फुक्क हे चाहिँ क्वय् तयाः हानं चाहिँ जनफातय् अथे हे चाहिँ घाः जुइ धुंकूगु जूसां, न्हि दाये धुंकूगु जूसां नं अथे यानाः चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ गन गन ज्याछिं अथे यानाः ल्ह्ययाः, गुलिं चाहिँ प्वाथय् न्वकाः ल्ह्वयाः, गुलिं तुतिं चिनाः चाहिँ ल्ह्ययाःसां नं ल्वहं अन हे तये यंकल, चा अन हे तये यंकल। छेँय् लिहां वल। छु याये छु याये, गुरुमांयाथाय् क्वथाय् वन थ्वपागा। गुरुमां, छु याये, जि अत्यन्त हे पापी खला। अथे जुयानिंतिं चाहिँ स्वखा छेँय् नं चाहिँ जितः चाहिँ गुरुं पिके बिल। पिया, स्व गुरुमां, जि घाः जुया वये धुंकल। ल्हाः चाहिँ थुलि स्यात, थुलि स्यात सित। अथे जुयाः चाहिँ गुरुमां चाहिँ छःपिन्सं जूसां नं खला, छकः चाहिँ अनुरोध यानाः मचायात विद्या बी माल धकाः चाहिँ छकः धयाबिज्याये माल। आः छु याये जादुगर चाहिँ छं ला, गुरुमांनं नं जादुगर हे धाइ वं, यो विद्या। छु याये चाहिँ छं धाल ठीक हे जू। आः छिमि गुरु अत्यन्त हे कडा। जिं धयागु नं वास्ता याइ मखु। म्वाःसां म्वाःसां रे चाहिँ अय् मुद्दा दु थासय् थःगु जग्गाय् मखु, थ्व छु चले जू, छु चले जू का। थ्व चाहिँ छाय् छाय् दय्कल पिकल, दय्कल पिकल, म्वाःसां हे दुःख बियाच्वं। छन्त थें चाहिँ जाःगु दुःख ब्यूगु ला चाहिँ जिं सिया हे मस्यू। थन चाहिँ द्वःछिं मयाक शिष्यपिं वइ, इमित छुं नं मधाः, छुं नं मयकू, दक्षिणा कोसेली ज्वना वइ, अभिषेक नं याउँक बियाछ्वइ, अभ्यास नं याकी, छ छम्हय्सित छाय् छाय्। जिं ला चाहिँ स्यू हे मखु। का अय्सां नं छकः अवसर लाइबलय् चाहिँ जिं चाहिँ धयाबी, हला, धयाबी का धकाः चाहिँ धया। अले चाहिँ बहनी चाहिँ द्यंबलय् गुरुमां चाहिँ गय् छपिं म्वाःसां म्वाःसां चाहिँ अय् विवादास्पद चाहिँ जग्गाय् ल्वापु दु चाहिँ जग्गाय् म्वाःसां म्वाःसां व जादुगरयात चाहिँ दुःख बियाः हानं पिकाः चाहिँ अथे च्वने। म्ह धइगु ला मचाया। स्व, घाः जुया वये धुंकल, ल्हातय् स्व, तुतिइ स्व, झन फातय् घाः हे घाः, म्वाःसां म्वाःसां। का म्वाल। अले चाहिँ वं चाहिँ थः कलाःयात, का म्वाल, छं मिस्टरया चाहिँ अप्वः हालाच्वनी हाले मते। कन्हय् चाहिँ छं जिथाय् ब्वना हि, जिं माःगु धाये। अले कन्हय् खुन्हु चाहिँ माःगु धाये धाःबलय् गुरुमांया नं आः पक्का चाहिँ वइत उपदेश बीत ब्वना हि धाःगु जुइ का धकाः चाहिँ धयाः कन्हय् खुन्हु चाहिँ थ्वपागा भिक्षा कयाः नये निसें वःबलय्, ए जादुगर, वा वा, आः छन्त आः ला विद्या बी थें च्वन। जिं म्हिगः चाहिँ खला छन्त ब्यूगु दुःखया चाहिँ कनु, छन्त ब्वना हि धाल धकाः चाहिँ, ए, भतिचा लय्तालं वया। खइका का, गुरुमां नं यानाः बल्ल जि चाहिँ आः विद्या काये दइ दत, उपदेश काये दइ दत धकाः गुरुमां नाप सरासर गुरुथाय् वन। मार्पा गुरुं चाहिँ तःसः यानाः, स्व जादुगर, छं स्वयेबलय् चाहिँ मतिइ तइ थ्व गुरुं म्वाःसां म्वाःसां गलत व खराब व ज्या याकाच्वन धकाः चाहिँ धाइ। अय् चाहिँ आरोप जितः तये मते नि। जिं छन्त चाहिँ खराब व म्वाःसां म्वाःसां ज्या याकूगु मदु। हला? आः छं चाहिँ जिके चाहिँ फ्वन, छं उपदेश फ्वन, का म्वाल। आः चिचिधंगु चाहिँ जूसां नं छत्वाः नित्वाः जक कने का, फ्यतु धकाः चाहिँ धयाः गुरुमां नं फ्यतुल, थ्वपागा नं फ्यतुल का। आः स्व, बुद्ध धर्मय् चाहिँ दक्वसिबय् न्ह्यःया थ्व सामान्य जक खँ नि, सामान्य चिधंगु का, त्रिशरण गमन। का बुद्ध भगवानया चाहिँ शरणय् वनेगु थुकथं, धर्मया शरणय् वनेगु थुकथं, संघया शरणय् वनेगु थुकथं। हला, स्वंगू। का शील धाःगु चाहिँ थज्याःगु, संवर धाःगु थज्याःगु धकाः तसकं सामान्य चिधंगु भतिचा खँ उपदेश बिल। अय्सां मन भतिचा ला चाहिँ च्वन थ्वपागाया। आः स्व थ्वपागा, आः थ्वसियां चाहिँ च्वय्‌या असामान्य तसकं चाहिँ ततःधंगु चाहिँ विद्या अय् चाहिँ मानि धयागु चाहिँ जूसा थुलि जक यानाः चाहिँ मगाः। हला, उलि जक चाहिँ यानाः चाहिँ मगाः। आम चाहिँ छता निता चाहिँ जितः चाहिँ अन चाहिँ व ल्वहंलिं भतिचा चाहिँ ल्ह्ययाः चासुकूचा चाहिँ मुंकाः आकार व चाहिँ स्यासुकू निकू चाहिँ दनाकनाः चाहिँ मगाः। जिमि गुरु नरोपाद धइम्ह चाहिँ नालन्दाय् अन वनबलय् व नरोपाद गुरुं चाहिँ जिथाय् न्ह्यःने नरोपादं कनाबियागु खँ न्यंसा ला छं छु जुइ? नरोपादं चाहिँ गुरु चाहिँ उइ तिलोपादं उइत चाहिँ शिक्षा ब्यूबलय् चाहिँ, ओहो, गुलि चाहिँ दुःख सीकल, अय् चाहिँ सी हे मखु का। अय् चाहिँ यानाः चाहिँ गुरु लय्ताये फय्के माः का, ततःधंगु कायेत। उकिं चाहिँ छं चाहिँ उलि याये फःसा जकं काये फइ धकाः चाहिँ धाल। धाःबलय् थ्वपागाया दुनेंनिसें मिलारेपाया, ओहो, उपदेश कायेत ला साधारण चाहिँ, ओहो, दुःख सी म्वाः धकाः च्वंगु तःधंगु हे दुःख सी माः खनी का। तःधंगु का। अय्सां थ्व चाहिँ जिमि गुरु मार्पा गुरुं चाहिँ नरोपादके काल, नरोपादं तिलोपाद यक्व हे दुःख सियाः कायेगु धाल। अय्सां मार्पा गुरुं चाहिँ जितः बियागु जक खःसा का, जिं मेहनत याये। जिं चाहिँ वसपोलं चाहिँ अथे याःगु ज्या जिं थाकु चाये मखुत का। जिं चाहिँ वसपोलत लय्ताय्काः हे तसकं चाहिँ गुह्य आभ्यन्तर विद्या जिं कयाः हे त्वःते धकाः मनय् तसकं दृढ यात। आः थन चाहिँ छकूचा चाहिँ ला झी चाहिँ नकतिनि गु चाहिँ थ्व चाहिँ छेँ दय्केत चाहिँ बिल। वज्रयान धकाः धइगु चाहिँ योगतन्त्र, अनुत्तर योगतन्त्र। अले लामा गुरुं चाहिँ गु चाहिँ उइत चाहिँ पूर्व, पश्चिम, दक्षिणय् चाहिँ छेँ दय्के बिल। छकः चाहिँ ग्वलागु, छकः चाहिँ अर्ध बागः ग्वल, छगः चाहिँ त्रिकोण, थ्वया छाय् छेँ दय्‌के ब्यु? थ्वया बागः ग्वलया चाहिँ छेँ दय्‌कं छु याये? ग्वलाःगु छेँ छु? त्रिकोण छेँ छु याये धकाः चाहिँ वइ। उइत भविष्यय्, उइत हे चाहिँ बोध यायेत थुइकेत यानातःगु चाहिँ अभ्यास जुयाच्वन। वज्रयानय् धइगु तःधंगु विपश्यना उके यायेबलय् योग धकाः चाहिँ धाइ। लः, मि, फय् झीगु शरीरय् दुने च्वंगु अय् अय्‌या चाहिँ ग्वाहालि कयाः योग यायेमाः। उके चाहिँ ग्वलाः धइगु चाहिँ लःया चिं, लः धइगु चाहिँ गोल गोल जुइ हं, आकासं वा ग्वाइगुलय् गोल गोल जुइ। अले अर्धगोलाकार चाहिँ बागः ग्वल धइगु चाहिँ वायुया चिं हं, वायु फय्, फय् न्ह्याइबलय् अले चाहिँ धनुष बाण थें चाहिँ फय् न्ह्याइ हं। दथुइ लाक न्याक्क चाहिँ न्याक्क ब्वाइसा सिथय् सिथय् कमजोर जुइ, अर्धगोलाकार धइगु चाहिँ फय्‌या चिं हं। अले त्रिकोण धइगु चाहिँ मिया चिं हं, मि। मि धइगु चाहिँ न्ह्याबलें च्याइबलय् च्वय् च्वकालुइ क्वय् चाहिँ उकिं वनी त्रिकोण जुइ हं। उकिं वज्रयानया योग परम्पराय् झीगु शरीरय् दुने च्वंगु अग्निया ग्वाहालि कायेमाः, शरीरय् दुने च्वंगु फय्‌या ग्वाहालि कायेमाः, शरीरय् दुने च्वंगु चाहिँ लःया ग्वाहालि कायेमाः। अथे यानाः योग याइगु। उकिं लिपा भविष्यय् व हे खँ उइत थुइके मानिगु चाहिँ हिसाबं चाहिँ थथे चाहिँ स्वखा छेँ चाहिँ विभिन्न आकृतिया चाहिँ छेँ दय्‌केगु चाहिँ उइत चाहिँ अथे याःगु खनी का। आः थन वल, व स्वंगू बिल। आः थन व मनमनं थ्वपागा मिलारेपां जिं वसपोलं धाःगु फुक्क हे चाहिँ ज्या पुरा यानाः अवश्य गुरुके च्वंगु दुने थ्यंक च्वंगु चाहिँ विद्या काये मानि धकाः दृढ अनुष्ठान अधिमुक्ति चाहिँ सीके बहलाकल। अले चाहिँ अनं लिपा चाहिँ गुरुं का आः छं चाहिँ ठीक हे जुल का खला, तुतिताति स्यान ला? आः ला मस्यात। घाःघी लनावल ला? गुरु लं लं थें जुल। का, अय्‌सा चाहिँ ठीक जुल खला। आः अथे मखु, न्हापाया चाहिँ छेँ दुने चाहिँ स्वखां चाहिँ मिले मजुल, पी धुन। आः पूर्व, पश्चिम, दक्षिण, आः उत्तरपाखे का, उत्तरपाखे चाहिँ वन्यु। जादुगर सीकि उत्तरपाखे का। आः गय् ले धकाः चाहिँ धाःबलय् प्यकुं मकुं लाःगु, प्यकुं मकुं लाःगु छेँ का, व दय्‌क्यु। आः व चाहिँ, आः व पीके बी मखुत, छन्त नये काये म्वाः का। पीके बी मखु, दन्यु। आः न्हापा नित, न्यात, नित, स्वत, न्यात, न्हय्‌त, आः थ्व गुत जाःगु, नौ तल्ले। गुत जाःगु चाहिँ छेँ यायेगु। अले लिपा चाहिँ झीत चाहिँ थ्यंकेबलय् तसकं बांलाःगु अलंकारं युक्त जूगु चाहिँ तल्ला छगू थपय् यानाः चाहिँ झीत यायेगु। थ्व चाहिँ झीगु छेँ दु चाहिँ वर्गाकार प्यकुं मकुं लाःगु चाहिँ छेँ छं सिधय्‌का बिल धाल धाःसा छन्त चाहिँ गुह्य शिक्षा, चक्रसंवर, वज्रवाराही, हेवज्र, नैरात्मा गुह्य समाज आदिया चाहिँ अयोपट्टि शिक्षा चाहिँ छन्त पक्का बियु जुल धकाः चाहिँ धाल का। अले चाहिँ व सिधय्‌का वा, जिथाय् छेँय् हे चाहिँ नयेगु त्वनेगु व्यवस्था नं छन्त अन यानाबी। पिने पिहां वनाः चाहिँ छं फ्वनाः नये म्वाःल धकाः चाहिँ धाल। थ्वपागा मिलारेपाया भचा ग्याःचिकु दनि, हानं चाहिँ स्व, गुरुं चाहिँ स्वकः तक पहिला चाहिँ छेँ दय्‌कूबलय् चाहिँ जि चाहिँ ल्याःचाः यानागु हे मिले मजुल, पियाछ्व। जिं चाहिँ ठ्याक्क चाहिँ दिमाग शुद्ध दिमागं चाहिँ बिचाः याये मफुत धकाः धयाबीत। दोस्रो दनुबलय् चाहिँ फ्वं काःगु लगे जुइगु अवस्थाय् चाहिँ छन्त धयो अथे जुयाः चाहिँ द्वन धाल। आः चाहिँ लामा गुरुं चाहिँ गुंगू तल्ला दु चाहिँ वर्गाकार प्यकुं मकुं लाःगु चाहिँ छेँ उत्तर दिशापाखे चाहिँ दनेत अथे याःगु जुल। अले चाहिँ नौ तल्ले जूसां नं लास्टय् चाहिँ तल्ला छता चाहिँ तसकं बांलाक अलंकार यानाः चाहिँ दय्‌काः चाहिँ झीत यायेगु। व सिधल धाःसा चाहिँ छन्त चाहिँ गुह्य शिक्षा, थ्व हे छगू जन्मय् बुद्धत्व प्राप्त यानाः चाहिँ निर्वाण जुइ फइगु अयु शिक्षा कनाबी धकाः चाहिँ धाल। धासेंलि चाहिँ थ्वपागा उलिमछि चाहिँ दुःख सियाः चाहिँ ज्या यानाच्वंम्ह हानं चाहिँ गुरुं लिपा वयाः चाहिँ पियाछ्व ल्यंकि धाइ धकाः सीके ग्याः। ला चाहिँ छकः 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 व्यवहार छकः चाहिँ मिले मजुल, छकः जि फ्वंकाःबलय् धाये लात, छकः चाहिँ साक्षी सु धाल धाल। अथे जुयाः चाहिँ गुरुथाय् नि, भो गुरु, छपिन्सं चाहिँ बिनिसितिं हे जितः स्वकः स्वकः चाहिँ थथे चाहिँ पीके बिल। अथे जुयानिंतिं चाहिँ छपिन्सं चाहिँ जितः अथे याःगु हे खः धकाः चाहिँ धायेगु लागि गुरुमां छम्ह चाहिँ साक्षी तये ला धकाः चाहिँ गुरुके न्यन। जिं मस्यू, छं तये माःसा ति, न्ह्यागुसां चाहिँ जिं छन्त अथे याये धुन। अले चाहिँ वइ चाहिँ थ्वपागा मिलारेपाया हानं चाहिँ गुरुं चाहिँ अथे धकाः चाहिँ गुरुमां छम्ह चाहिँ थुके साक्षी मतसे मगाः। गुरुं चाहिँ जिं हानं धयागु हे मखु धकाः चाहिँ धाल, जिं सास्ती नइ धकाः गुरुमां छम्ह साक्षी तये माली धकाः बहनी गुरुमां चाहिँ नापलानाः गुरुमांयात, भो गुरुमां, जि अत्यन्तय् चाहिँ दुःख सिल। गुरुं चाहिँ जितः चाहिँ गुरुया आज्ञा बमोजिम स्वखा छेँ जिं पी माल। छकः पहिलां दय्‌कूगुलिं चाहिँ गुरुया चाहिँ जिं द्वन धकाः चाहिँ धयावइत। निकःगु चाहिँ खुसि चाहिँ दय्‌कूगु छेँ नं चाहिँ जिं चाहिँ थ्वँ त्वनातयागु लगय् जूगु कारणय् चाहिँ जिं धयागु खँ मिलय् मजुल, अले जिं आः पीके बिल। स्वकःगु चाहिँ स्वकुं लाःगु छेँ दय्‌कूबलय् जिं धयागु हे मरु। म्वाःसां म्वाःसां चाहिँ छं दय्‌काः जिपिं चाहिँ छेँ तयाः चाहिँ थुनाः चाहिँ स्यायेत सन धकाः चाहिँ धाल। आः गुरुं चाहिँ प्यकुं मकुं लाःगु नौतल्य गुत जाःगु चाहिँ छेँ व दय्‌काः चाहिँ बिल धाःसा जक जितः चाहिँ गुह्य शिक्षा बी धाःगु दु। उकिं चाहिँ छःपिं चाहिँ गुरुं धाःगु हे खः, छःपिन्सं धयाबियागु हे खः धकाः लिपा गुरुयात धाय्‌केत हानं पीकः वल धाःसा ला जितः उलि हे सास्ती जुइ, उलिमछि दुःख चाहिँ जुइ धुंकल गुरुमां, स्वयाबिउ। जिके चाहिँ जनफातय् घाः हे घाः न्हि दाये धुंकल। अले ल्हाः स्याःनि, तुति स्याःनि। छःपिन्सं खः, न्हापा चाहिँ छःपिन्सं जिथाय् न्ह्यःने धाःगु खः धकाः चाहिँ धायेत जूसां छःपिं छम्ह साक्षी च्वनाबिउ धकाः अन चाहिँ गुरुं चाहिँ चिं तःथाय् उत्तर दिशापाखे गुरुमां नं न्ह्यःने तयातल। आः गुरुमां नं चाहिँ अले उखुन्हु दिनय् छु धाःगु धाःसा, आः स्व थोपागा जादुगर, छं जितः चाहिँ साक्षी च्वँ ला चाहिँ धाल। आः छं गुरुया स्वभाव सि हे स्यू, अत्यन्त हे कडा, झीस्यां उया अधिकारय् चाहिँ आपाः ला। जिं साक्षी च्वंगु खँ मानय् याइ ला मयाइ ला नं चाहिँ जिं मस्यू, मखु ला। हानं चाहिँ जिं धाये चाहिँ थ्व चाहिँ मुद्दा दु जग्गा, झीगु चाहिँ जग्गा जक मखु, अनया चाहिँ भिन्चा भिनियो नं ल्वास्ते चाहिँ ल्वापु चाहिँ जुइगु, छाय् छाय् चाहिँ अयो याकाच्वं। आः छं जितः साक्षी च्वँ धाल, आः साक्षी च्वनेत चाहिँ च्वनाबी, तर वं चाहिँ छु याइ चाहिँ जिं मस्यू। अय्‌सां गुरुमां चाहिँ छःपिं चाहिँ न्ह्यःने दयाः छःपिं चाहिँ खः जक चाहिँ छःपिन्सं धाःगु खः धकाः उलि जक धयाबिज्याःसां जितः अःपु। का उलि धायेमाःसा धाये। अनं लिपा चाहिँ लामा गुरुजुं धयाबिज्याःगु अनुसारं चाहिँ उत्तर दिशापाखे चाहिँ जग मुइगु चाहिँ ज्या जुल। प्यकुं मकुं लाःगु बांलाक चाहिँ दय्‌के माःगु। ठ्याक्क चाहिँ मिलय् यानाः स्क्वायर फिट चाहिँ मिलय् यानाः चाहिँ जग मुल। अले चाहिँ जग मुइत हानं जनफातय् घाः घाः दये धुंकल, जनफातं चाहिँ वं ल्वहं ल्ह्ये मफये धुंकल। अज्याः चाहिँ प्वाथय् न्याकाः चाहिँ ल्वहं कयाहल, ल्हाः निपां मफु मफु ल्वहं कयाहल। जग तयाच्वन। अन छगः तल, अन छगः तल, अन छगः तल। अले उबलय् लाक मार्पा गुरुया चाहिँ मेपिं नं शिष्यपिं यक्व हे दु, सिनातःपिं ला सम्बर बियातःपिं। अले इमि शिष्यपिन्सं नं चाहिँ खबर सिल। गुरुं चाहिँ छ चाहिँ थोपागा धइम्ह चाहिँ जादुगरयात छेँ चाहिँ दय्‌काः पियाच्वं, पीकाः चाहिँ तया च्वं धकाः चाहिँ इमिसं खँ सियाः उकी मध्ये चाहिँ तसकं गुह्य शिक्षा कयातःपिं हं निम्ह स्वम्ह चाहिँ शिष्यपिं, लामा गुरुया चाहिँ मार्पा गुरुया शिष्यपिं, नु नु, झी थोपागां चाहिँ दय्‌कूगु चाहिँ छेँ छकः चाहिँ स्वः वने नु, गथे यानाः चाहिँ दनाच्वन जुइ, सुं हे ग्वाहालि मकासे धकाः चाहिँ स्वम्ह प्यम्ह चाहिँ अन चाहिँ शिष्यपिं स्वः वः। अले स्वः वः, दय्‌काच्वं स्वन। अले इमिसं चाहिँ स्वयाच्वन। अले चाहिँ इमिसं चाहिँ, का का नु, झीसं छकः नं ग्वाहालि याये का नु। थोपागा चाहिँ स, आः छं जग तयाच्वं ला? का, अप्पाय् गाः छगू चाहिँ अन पूमवं दनि। उकेत ठ्याक्क चाहिँ थ्व ल्वहं का धकाः चाहिँ इमिसं चाहिँ दुनि। आः व मिलारेपां धाःगु ला मखु। का थ्व जग तयेत थ्व ल्वहं छगः पाय्‌छि का धकाः, ओहो, सिक्क हे तःधं। स्वम्हय्‌सिनं बल लगय् यानाः घ्वाना हयेमाःगु अय् ल्वहं। या इपिं स्वम्हय्‌सिनं घ्वाना हयाः ठ्याक्क चाहिँ अन जगया बाकि दइगु चाहिँ जगय् ठ्याक्क तयाबिल। पाय्‌छि हे। अन चाहिँ तयाः इमिसं चाहिँ उखुन्हु चाहिँ उसको चाहिँ ग्वाहालि यानाः वं धायेमाल का। अले चाहिँ व यानाः चाहिँ जग चाहिँ तल, अले चाहिँ जग तये सिधल, आः नौ तल्ले यायेमाःगु ला। यायां, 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 अले चाहिँ ल्वहं चाहिँ ल्वहंया पःखाःत दय्‌का हल, चाले हल, तसकं चाहिँ आः वइत गुलि सास्ती जुल। हला, गुलि चाहिँ ल्हाः स्यात, तुति स्यात, जनफातय् घाः दनि, न्हिदाउ घाः दनि, अय्‌सां नं स्याः मधासे, दुःख जुल मधासे, गुरुयात खुसि यायेत, प्रसन्न यायेत ज्या यानाच्वन। अले एक तल्ला वन, दुई तल्ला वन। दुई तल्ला वन, 2.5 तल्ला, 3 तल्ला वंबलय् ठ्याक्क चाहिँ मार्पा गुरु न्हापा थें चाहिँ स्वः बिज्यात। स्वः बिज्यात तापाकंनिसें गुरु खन। थोपागा मिलारेपाया आः झसंक वन। आः हानं गुरु चाहिँ पीकेत बिज्यात। उइ चाहिँ ख्वाः खिउँसे चाहिँ च्वन। आः छु यानादी ला धन्य जुल। आः नं चाहिँ थ्व चाहिँ पिके बिल धाःसा जिं गुरुपाखें चाहिँ थ्व जन्मय् विद्या कयाः नइ मखुत। आत्महत्या यानाः सिना वःसां हे चाहिँ बरु कल्याण जुल धकाः चाहिँ उइ बिचार वल। न्ह्यःने थ्यन गुरुं ला। अले थय्‌क स्वयाः अनं तल्ला चाहिँ थय्‌क स्वल, थय्‌क थल। छु गन थाय् चाहिँ कुँ खिन्यु दु थें चाहिँ अले स्वयाच्वं थें च्वं। हँ, आः जगय् स्वल। जगय् स्वल। स्वःबलय् मार्पा गुरुं थय्‌क स्वयायंकूबलय् चिचिगु ल्वहं व थपाय्‌गु ल्वहं। ए, थ्व ल्वहं छगः चाहिँ ल्ह्वनेत छम्हय्‌सिगु बलं ला गाइ हे मखु थ्व। निम्ह स्वम्ह। सुं हे ग्वाहालि काये मते धकाः धयाब्यु। थ्व ल्वहं छगः चाहिँ वं गनं तौ धकाः चाहिँ क्वथिक स्वयाच्वं जुयाच्वन। अले क्वथिक स्वयाः, "ए जादुगर, छाय् गुरु?" धयाबिज्याहुँ। छं चाहिँ दय्‌काच्वंगु खला, हुँ तग्गु ल्वहं छगः गनं वल? गुरु, व जग तयु। खः रे चाहिँ व जग तयु। व ल्वहं छं हयु खः ला? छं चाहिँ क्वबिया हयु खः ला? मखु गुरु। सुनां हौ ले? गुरु, छपिन्थाय् ब्वनाच्वंपिं शिष्यपिन्सं हौ। सुं नं ग्वाहालि काये मते धयागु मखु ला छन्त, हँ? सुं नं ग्वाहालि काये मते धकाः चाहिँ धाय्‌क धाय्‌कं छाय् ग्वाहालि कयु? जिं इमित ग्वाहालि या धयागु मखु गुरु। इमिसं हे चाहिँ अन चाहिँ का छं दनाच्वंगु थ्व छगः ल्वहं छन्त पाय्‌छि का धकाः चाहिँ इमिसं हे स्वम्हय्‌सिनं घ्वाना हौ। का, मिले मजुल। मिले मजुल। का, व ल्वहं लिका। गुरु, व लिकाये वल, लिकाये वल। छपिन्सं ला चाहिँ आः चाहिँ तुं दय्‌कूपति छेँ आः पी मखु धकाः चाहिँ धयाबिज्याः, पक्का यानाबिज्याः, गुरुमां नं साक्षी नं तयादी दु। खः रे चाहिँ, जिं चाहिँ छन्त पीके मखु धकाः चाहिँ धयागु ला चाहिँ खत, अवश्य खत। जिं छन्त प्यु ला धयागु मरुनि। व ल्वहं छगः लिका। व ल्वहं लिकयाः इमिसं गनं अन हे तयंकी। गुरु, व ल्वहं लिकायेबलय् ला चाहिँ थनयु चाहिँ भ्रिभ्रि अन थाय्‌यु नं पी माल नि। जिं मस्यू। छं मेपिं ग्वाहालि काःगु खः, आम ल्वहं चाहिँ इमिसं गन कयागु खः, अन हे तयंकी। हे छिया अप्पाय्‌गु चाहिँ ल्वहं इमि स्वम्हय्‌सिनं बल याना हौ, आः जिं गय् लिकाये हौ। बरा चाहिँ थ्व बगाइत चाहिँ। अय्‌सां नं चाहिँ थाकु मधासे आः गुरु आज्ञा चाहिँ खः। थःयु चाहिँ बल पितिना खिपतं चिना कथि चाहिँ दुछिया चाहिँ घ्वाना बल्ल चाहिँ जगं चाहिँ व ल्वहं थत हल। व थत हःबलय् चाहिँ च्वय् दने धुंकूगु चाहिँ नितय् गुलि चाहिँ ल्वहं ला लिकाये माः वया उकिं चाहिँ ज्याम छिना। छुया छुया चाहिँ ला तसकं चाहिँ दुःख जुल वया। लिकना बल्ल चाहिँ ल्वहं चाहिँ जगं लिकाये फत। गन तक चाहिँ गन इमिसं गन थाय् हौ खः, घ्वात्तु घ्वाना याकःचिगु बल, स्वम्हय्‌सिगु चाहिँ बलं हौ, घ्वात्तु घ्वाना न्हापा गन थाय् तक हौ, अन थाय् चाहिँ तल। अन थाय् तयाः हानं चाहिँ जग सुरु यायेत्यन। हानं कन्हय् खुन्हु चाहिँ लामा गुरु थ्यंकः वल। थ्वपागा लिकाये धुन ला? लिकाये धुन गुरु। गन तया हंगु तया। हः का, माल। आः स्व थ्वपागा। व चाहिँ जगयात व ल्वहं छगः पाय्‌छि हे, पाय्‌छि हे। आः उखुन्हु चाहिँ छं ग्वाहालि काःगु जुयाः जक लिका धयागु का, हानं अन हे तये। थ्वपागाया ला 7 ला ख्वये ला का। हानं तये। छं उखुन्हु ग्वाहालि काःगु मिलय् मजुल। व नं चाहिँ छं ग्वाहालि काःपिं शिष्य हे तःधं चाहिँ तन्त्र यानयु चाहिँ अध्ययन यानाच्वंपिं इपिं, अय्‌पिं ग्वाहालि काये ज्यू ला? अथे जुयाः चाहिँ जिं लिका धयागु। का म्वाःल, हानं तये। हानं वया चाहिँ सिक्क गथे यानाः घ्वाये हौ खला, हानं घ्वात्तु मत्तु घ्वाना, हानं चाहिँ तल। अले हानं चाहिँ जगय् चाहिँ तयाः, हानं चाहिँ मेहनत यानाः चाहिँ वं छेँ दनाच्वन। छेँ दनाच्वन। अले चाहिँ न्हापाया चाहिँ लिकनु चाहिँ ल्वहंत नं मिकल, नित स्वत चाहिँ सिधल। आः अन थाय् लाक मार्पा गुरुया चाहिँ व चाहिँ जग्गा मेपिं नं चाहिँ थ्याःपिं बौया भिन्चा परे जूपिं च्याम्ह झिम्ह नं स्वः वल। स्वः वयाः चाहिँ इपिं चाहिँ अन चाहिँ थ्व चाहिँ थ्वपागा मिलारेपां चाहिँ छेँ दंथाय् पुटपुट हालाच्वन। थ्व मार्पा चाहिँ गुरु इमि चाहिँ उइ बौया भिन्चापिं हालाच्वंगु का ला। गुँइ जू ला छु जू थ्व? स्व, झीगु नं थ्याःगु जग्गाय् अले चाहिँ झीके मन्यंसे दने ज्यू ला वं? हानं चाहिँ स्व, झीसं चाहिँ मुद्दा तइ, कचकच याइ धकाः हानं पीकाः चाहिँ स्व। म्वाःसां म्वाःसां थ्व ल्वहंतःधीम्ह चाहिँ छु छम्ह चाहिँ मनू छम्ह चूलाः, म्वाःसां म्वाःसां छेँ दंकल पीकल, छिं म्वाःसां म्वाःसां दुःख बियाच्वं थ्वं। आः निथाय् स्वथाय् चाहिँ पीके धुंकल। आः पीकूबलय् चाहिँ झीसं खँ ल्हाये ज्यामछिं, अले इमि इमि सल्लाह यात। थ्व मार्पा गुरु चाहिँ झीत छलय् याःगु थें च्वं। छाय् छलय् याः? पहिला चाहिँ छेँ दन पीके बिल, पीकेबलय् झीसं छुं हे धाये ज्यामछिन। दोस्रां छेँ दन नं पीके बिल, तेस्रां छेँ दन नं पीके बिल। आः थ्व चाहिँ खन तसकं बांलाः चट्ट च्वं, थ्व छेँ पीगु मखु थें च्वं। आः झी चाहिँ छु धाइ धाःसा न्हापा थें नं पीगु खः नि धकाः झी हाः वनी मखु। अले हाः वंबलय् छेँ दन ला पुरा जुइ, पुरा जुइ धुंकाः झीत छुं हे लगे मजुल। अथे जुयाः चाहिँ व चाहिँ पहिलाया, दोस्राया, तेस्राया अथे जुयाः पीकू थें च्वं थ्व। आः पीकूबलय् थ्व नं झी नं पीगु खः धकाः चाहिँ हाः वइ मखुत। अले चाहिँ छेँ दये धुंकाः आनन्दं च्वनीगु थें च्वं। झी थन हे चाहिँ का मार्पा गुलुसे थ्व आः हे ल्वाये माल। अले चाहिँ खः, खः, खः का, थ्व झीत छले याःगु खः। आः थ्व चाहिँ छेँ पीगु मखुत का, झी ल्वाये माल धकाः चाहिँ दुने इपिं चाहिँ तमसय् जुयाः मेपिं मनूत नं चाहिँ थ्व मार्पा गुरुलिसे ल्वाये ल्वाये धकाः वइ बौया भिन्चापिं ल्वायेत चाहिँ तयार जुयाः वल। आः मार्पा गुरुं सीकाः काल। पर चित्त ज्ञान दु, वसपोलके बुद्धत्व करिब चाहिँ थ्यने धुंकूम्ह खः मार्पा गुरु। ओहो, जिं चाहिँ दनाच्वनागु छेँ ल्वाये धकाः वल धकाः मार्पा गुरु अज्ञानके चाहिँ बुद्धत्व थ्यने धुंकूपिन्के ऋद्धि प्रातिहार्य दइ। अनेक चमत्कार क्यने फु। बुद्ध भगवानपिं थें चाहिँ ला, करिब थःयो चाहिँ म्ह मि पिके याःपिं नं क्यने फु। आः मार्पा गुरुं जिलिसे चाहिँ जिमि बौया भिन्चापिं छेँ दनाच्वंथाय् चाहिँ ल्वाः वल, कचकच याः वल। आः थुमित चाहिँ ख्याना छ्वये माल धकाः मार्पा गुरुं चाहिँ अय् ऋद्धि प्रातिहार्यं चाहिँ छगू बथान सैनिकत खुकुरी दुपिं, तरवार दुपिं चाहिँ अन चाहिँ पारं छचलं निर्माण यानाः दय्काः, कृत्रिम ऋद्धि प्रातिहार्यं दय्काः क्यनाबिल। क्यनाब्यूबलय् चाहिँ ल्वाः वःपिं बौपिं भिन्चापिं ला थारु याः, ओहो, मार्पा गुरुं चाहिँ थुलिमछि सैनिकत गनाः वन, झीत ला खतम हे याइन धकाः चाहिँ, थ्वलिसे चाहिँ चानचुनम्ह मखु का थ्व गुरु। थन थ्व सैनिकत चाहिँ झीसं गनं हे मखुनि, थ्वलिसे मफुत धकाः चाहिँ मार्पा गुरुथाय् चाहिँ शरण वयाः, भो गुरु चाहिँ जिमित क्षमा यानाबिज्याहुँ, छपिंलिसे ल्वायेगु चाहिँ जिमिके क्षमता मदु धकाः चाहिँ चरण कमलय् क्वपुयाः जिमित नं चाहिँ शिष्य रूपय् चाहिँ स्वीकार यानाबिज्याहुँ धकाः मार्पा गुरुके चाहिँ इमित चाहिँ शरण वल। अले मार्पा गुरुं का म्वाल धकाः चाहिँ धयाः इमित नं शिष्य रूपय् चाहिँ स्वीकार यानाः कयाबिल। स्वीकार यानाः चाहिँ कयाबिल। झी 3 बजे चाहिँ जुइन का ला थन। थौंत चाहिँ का थन, झी चाहिँ थुके नं ब्याट्री चाहिँ कमजोर जुयाः थौंइत चाहिँ थुलि जक तये। थुलि जक चाहिँ तये खला। थौंत चाहिँ झी मार्पा गुरु चाहिँ थः भिन्चापिं लिसे चाहिँ ल्वाःगु, थःम्हं हे चाहिँ सैनिक चाहिँ कृत्रिम तवरं चाहिँ ऋद्धि प्रातिहार्य निर्माण यानाः इमित ख्यानाछ्वःगु, इमित चाहिँ शरण कयाः चाहिँ शिष्य रूपय् स्वीकार यानाः कयाबियागु तक चाहिँ खँ चाहिँ थन तये। अनं च्वयेगु खँ झी चाहिँ कन्हय् चाहिँ सुरु याये का। का, सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा। मिलारेपाया चाहिँ गुरुया चाहिँ झी महायोगी बाखं न्यनागु प्रभावं विश्वय् चाहिँ वयाच्वंगु कोरोना भाइरसया चाहिँ प्रभाव चाहिँ मदया वनाः सकसियां आनन्द सुखपूर्वक चाहिँ जीवन यापन।